ज्वजलपा सकसितं। थौं नेपाल संवत् 1143 दँ बाछालागा आमय्, अले 2023 मे 19 तारिख, सन् 2023 मे 19 तारिख, अले विक्रम संवत् 2080 जेठ 5 गते शुक्रबार। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें न्ह्यः वयाच्वंगु थ्व न्हियान्हिथंया प्रसारण WDB अर्थात् WNO daily broadcast. थुगु खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि नरेश शाक्यपाखें लसकुस यानाच्वना। WDB खँल्हाबल्हा ज्याझ्वः छिकपिन्सं नेपाः इकथं बहनिसिया 9 ताः इलय् WNO यागु फेसबुक पेज व जुमय् लाइभ स्वयादी फइ। अले थुकिया रेकर्डिङ WNO यागु फेसबुक पेजय् छिकपिन्सं न्ह्याबलें नं स्वयादी फु। छिकपिन्सं सि हे स्यू, थ्व WDB खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् झीसं पाहां नाप खँ ल्हायेगु जुइ। अले व पाहां नाप छिं तप्यंक न्ह्यसः तयेगु खःसा छिकपिन्सं नं थुकी जुमय् झायाः थन स्वानाः चाहिँ न्ह्यसः तयादी फु। जुमया लागि चाहिँ जुम आइडी छिकपिन्सं थ्व जिगु ब्याकग्राउन्डय् खन जुइ, अन जुम आइडी दु। उकी छिकपिन्सं चाहिँ व ल्याः तयाः छिकपिं जोइन जुयादी फु। अले झीसं थ्व WDB यागु गुलि नं एपिसोड दु, उइत चाहिँ झीसं युट्युबय् नं अपलोड याना वयाच्वनागु दु। उकिया लागि चाहिँ छिकपिन्सं वेबसाइट चाहिँ www.youtube.com थ्व ला जुया जुल। अले /@WNOWDB। उकी झीसं चाहिँ फुक्कं युट्युबय् अपलोड यानाच्वनागु दु। आः गुलि नं जुयाच्वंगु खः, 500 स्वयां अप्वः अप्वः झीसं अपलोड याये धुंकूगु दु। मेगु नं जुयाच्वंगु दु। छिकपिन्सं चाहिँ यःकथं थःत यःगु एपिसोड चाहिँ ल्यया ल्यया स्वयादी फु। अले झीसं थ्व WDB खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् चाहिँ थ्व वयां न्ह्यः झीसं गुगल ट्रान्सलेट धकाः चाहिँ नेपाल भाषायात गुगलय् दुथ्याकेगु, भाय् हिलेगु लागि चाहिँ दुथ्याकेगु झीसं कुतः यानाच्वनागु खः। अले थ्व ज्याझ्वः न्हियान्हिथं नेपाः इकथं बहनिसिया 7 ताः त्याःनिसें 9 ताः इ तक जुयाच्वंगु दु। थ्व चाहिँ न्हियान्हिथं जुलसा अले मेमेगु नं थासय् जुयाच्वंगु दु, गथे कि न्यूयोर्कय् चाहिँ थ्व अमेरिकायु चाहिँ थ्व इस्टर्न टाइम अनुसार चाहिँ बहनिसिया 9 ताः इलय् सोमबारनिसें शुक्रबार तक न्यान्हुइकं, अथे धइगु चाहिँ नेपाःयागु चाहिँ इकथं सुथसिया 5:45 बजे, मंगलबारनिसें शनिबार तक जुयाच्वंगु दु। अथे हे नेपालय् बहनिसिया चाहिँ 8 ताः इलय् शुक्रबार व आइतबार निन्हु चाहिँ जुयाच्वंगु दुसा, अले मेगु छगू पुचः चाहिँ पोर्टल्यान्डय्, पोर्टल्यान्ड धायेबलय् अमेरिकायागु चाहिँ थ्व वेस्टर्न टाइम अनुसार 4:30 बजे 1 घण्टाया लागि चाहिँ जुयाच्वंगु दु। छिकपिन्सं छुं नं पुचलय् झायाः चाहिँ छिकपिन्सं नं ब्वति कयादी फु थ्व, छाय्धाःसा झीत गुलि फु उलि चाहिँ अंग्रेजी खँत्वाः हिलाः, अंग्रेजी खँत्वाःयात नेपाल भाषाय् चाहिँ हिलाः झीसं गुगलयात चाहिँ डेटा बीमाःगु दु। अथे हे आः नकतिनि छगू पुचः न्ह्याःगु दु, थ्व छु धायेबलय् थ्व नेपाल भाषा एमए ब्वनाच्वंपिं झी किजा केहेँपिन्सं चाहिँ छगू पुचः मुनाः चाहिँ इन पर्सन व जुम, भर्चुअल नं यानाच्वंगु दु। छिकपिन्सं छुं नं पुचलय् चाहिँ ब्वति कयाः थःगु चाहिँ योगदान बियादी फु थ्व गुगल ट्रान्सलेटया लागि। झासँ आः झी WDB खँल्हाबल्हा ज्याझ्वःपाखे वने। WDB खँल्हाबल्हा ज्याझ्वःया मू आजु ला छिकपिन्सं सि हे स्यू कि थ्व झीसं हलिंन्यंक थीथी थासय् थीथी ख्यलय् च्वनाच्वंपिं याना झी नेवाःतय्त थन चाहिँ वय्कःपिन्सं याना वयाच्वंगु ज्या, वय्कःपिनिगु विशेषज्ञता, वय्कःपिन्सं याना वयाच्वंगु योगदान झीसं सीकेगु, अले वय्कः नाप खँ ल्हानाः वय्कःपिंलिसे अन्तर्क्रिया यायेगु छगू थ्व प्लेटफर्म खः। थौं थ्व WDB खँल्हाबल्हा ज्याझ्वःया 653गू ब्व, अर्थात् 653औं भाग खः। न्हियान्हिथं थें थौं नं झीसं पाहां ब्वना तयागु दु। थौंया पाहां झीसं म्हमस्यूपिं सायदै जक जुइ जुइ, छाय्धाःसा गुलि नं भाषा ख्यलय् च्वनाच्वंपिं खः। वय्कःयात ला पक्का हे म्हसी। वय्कःयात चाहिँ दकलय् मोटे यु वय्कःयात छगू तसकं हे बय्बय् भिंगु नांजाःगु, लोकंह्वाःगु म्ये दु, राजा मति वा, मतिना याये वा धकाः म्ये हालादीम्ह खः वय्कः भाजु पवित्र कसाः। आः वय्कःया म्हसीका ला आः गुलि दु गुलि थन, आः झीसं वय्कः नाप खँल्हाबल्हा यानाः हे झीसं सीके जुइ। दकलय् न्हापां वय्कः नेपाल भाषा म्ये हालामि धाःसां नं ज्यू, नेपाल भाषा रेडियो, टिभी चाहिँ वय्कः ज्याझ्वः न्ह्याकामि धाःसां नं ज्यू, अनं वयाः संकिपाय् नं वय्कःयात प्याखं म्वःया रूपय् म्हसीकूसां नं ज्यू। अले दकलय् ला दकलय् तःधंगु वय्कःया योगदान धइगु चाहिँ नेपाल लिपि व रञ्जना लिपिया स्यनामि उकी गुरु जुयाः थौंकन्हय् वय्कलं तःधंगु योगदान यानाच्वनादीगु दु। अले थ्व आः वय्कःया शिक्षा हिसाबं चाहिँ वय्कः छम्ह स्कुल चाहिँ आनन्दकुटी विद्यापीठय् वय्कलं स्कुल चाहिँ यानादीगु जूसा बीएससी त्रिचन्द्र क्याम्पसय् वय्कलं चाहिँ बीएससी केमिस्ट्री चाहिँ बीएससी यानादीगु जुल। अले वय्कःया आः चाहिँ ज्या व्यवसाय कथं चाहिँ दरबार हाई स्कुलय् चाहिँ नेपाल भाषाया स्यनामि। अले थःगु हे पुर्ख्यौली ज्या चाहिँ वय्कःया कापः पसः नं दु। अन नं वय्कः च्वनेगु याः। अले वय्कः छम्ह इभेन्ट भिडियोग्राफी नं वय्कलं ज्या यानादी। अथे नेपाल चलचित्र विकास कम्पनी बालाजुइ चाहिँ वय्कलं दकलय् अप्वः ई बिया धइगु मतलब अप्वः ई दँ तक चाहिँ 19 वर्ष तक चाहिँ वय्कः चाहिँ ल्याब इन्चार्ज जुयाः छगू चलचित्र प्रशोधन जुन ज्या वय्कलं यानादीगु खः। आः वय्कः आबद्ध जूगु संस्था धइगु ला दकलय् न्हापां वय्कलं आनन्दकुथि विद्यापीठय् चाहिँ ग्वसाः ग्वःगु छगू 25क्वःगु अन्तर माध्यमिक विद्यालय नेपाल भाषा साहित्य व सांस्कृतिक सम्मेलनय् वय्कलं व ज्यासना पुचलय् चाहिँ न्वकू जुयाः ज्या याःगु खः। ज्या यानादीगु खः। वय्कः चाहिँ थ्व जुल चाहिँ दकलय् न्हापांगु जुल। अनं लिपा थ्व झी थीथी क्याम्पसय् चाहिँ थ्व नेपाल भाषा साहित्य पाला धकाः दु। अले वय्कः चाहिँ त्रिचन्द्र क्याम्पसय् जः साहित्य पालालय् वय्कः चाहिँ दांभरि जुयाः ज्या यानादीगु खः। अले वय् झ्वलय् चाहिँ छगू नेपाल भाषा अन्तर क्याम्पस साहित्य पालाया छगू केन्द्रीय छगू कमिटी नं दु। उकी वय्कलं छ्याञ्जे जुयाः नं ज्या यानादिल। वय् झ्वलय् चाहिँ अन्तर क्याम्पस नेपाल भाषा साहित्य पालाया प्रतिनिधि जुयाः नेपाल भाषा मंकाः खलः येँ मू दुजः जुयाः नं वय्कलं ज्या यानादीगु खः। अले थौंकन्हय् नेपाल भाषा, नेपाल लिपि गुथिया छ्याञ्जे, थ्व चाहिँ छ्याञ्जे चाहिँ न्हापांगु दुजः पुचलय् जूसा आः थुकी चाहिँ न्वकू जुयाः, थौंकन्हय् चाहिँ न्वकू जुयाः चाहिँ एक्जिक्युटिभ कमिटी ज्या यानाच्वनादीगु दु। वय्कःयात चाहिँ म्हसीकेगु छगू मेगु नं उपाय खः, व चाहिँ विक्रम सम्वत 2053 साल भदौ 1 गते नेपालय् दकलय् न्हापांगु नेपाल एफएम, रेडियो नेपालं प्रसारण जूगु 100 मेगाहर्जय् व उकी चाहिँ प्रसारण जूगु गुड नाइट एफएम नेपाल भाषा ज्याझ्वलय् चाहिँ वय्कलं दकलय् न्हापां चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकादीगु खः। अनं वय्कःयात मेमेगुपट्टि चाहिँ म्हसीकेगु नं तरिका दु, गथे कि नेपाल भाषाय् थीथी म्ये चाःया संकिपाय् वय्कलं थ्यंमथ्यं सत्यापोषया नं अप्वः म्ये वय्कलं हालादीगु दु। वय्कःयागु दकलय् आः लोकंह्वाःगु नेवाः बिटल्स, नेवाः बलिउड, नेवाः हलिउड, बुद्ध मिखा, तिकिझ्याः पालं थ्व फुक्कं वय्कःयागु चाहिँ लोकंह्वाःगु म्ये जुल। उकी मध्ये ला जिं न्हाचः धयाधुन, छगू राजा मति वा मतिना याये वा धाःगु जुल। वय्कः चाहिँ नेपाल भाषा चिहा संकिपाय् नं वय्कलं सिरपाःया व छगू कासाय् नं वय्कलं चाहिँ छगू कमिटी च्वना, कमिटी चाहिँ तःधंगु भाला कयाः ज्या यानादीगु दु। अले दकलय् बांलाःगु ला छु ला धायेबलय् उखुन्हु चाहिँ लकडाउन जूगु इलय् चाहिँ नेवाः ट्युबय् चाहिँ छगू, फेसबुकय् चाहिँ नेवाः ट्युब धकाः चाहिँ छगू अन दय्काः वय्कलं चाहिँ छगू न्यनेकने ज्याझ्वः न्ह्याकादीगु खः। उकी चाहिँ थ्व स्वला तक वय्कलं न्ह्याकादिल। अथे हे वय्कलं चाहिँ लकडाउन इलय् चाहिँ झन्डै थ्यंमथ्यं लच्छि तक चाहिँ अन नेपाल लिपि स्यनीगु ज्या नं अन अनलाइन यानादिल। यक्वस्यां स्वःगु, यक्वस्यां च्वछाःगु थुगु ज्याझ्वः वय्कःयात यक्व यक्व जिं सुभाय् नं बियाच्वना। अले वय्कःयात चाहिँ सिरपाःया कथं चाहिँ दकलय् बांलाःगु सः व लय्‌या न्हाप सिरपाः चाहिँ लाःगु खः। व चाहिँ थ्व चाहिँ खास चाहिँ त्रिचन्द्र क्याम्पसपाखें नेपाल भाषा साहित्य पाला त्रिचन्द्र क्याम्पसपाखें ग्वसाः ग्वःगु थ्व अन्तर क्याम्पस नेपाल भाषा धेंधेंबल्लाः म्ये कासाय् चाहिँ वय्कलं थ्व सिरपाः लाःगु खः। अथे हे हानं चाहिँ अमृत साइन्स क्याम्पसं चाहिँ निक्वःगु नेवाः म्ये धेंधेंबल्लाः कासाय् नं वय्कःयात दकलय् बांलाःगु लय्‌या न्हाप सिरपाः वय्कलं त्याकादीगु खः। अथे वय्कःयात चाहिँ नेवाः गुथि सिक्किमपाखें नं हनातःगु दु। वय्कःयात चाहिँ दान्नी हिरा हःपाः सिरपाः नं वय्कःयात छाय्‌पियातःगु दु। अथे तीर्थ हिरा सिरपाः, अले रमेश ताम्राकार संगीत सिरपाः, अथे थ्व व इलय् चाहिँ छगू नेपाल भाषा एफएम न्यमि गुथि धकाः दु। व गुथिपाखें नं वय्कःयात चाहिँ थ्व भाजुपिनिगु दकलय् बांलाःम्ह नेपाल भाषाया कार्यक्रम सञ्चालक धकाः वय्कःयात चाहिँ सिरपाः अले हनातःगु दु। आः झीसं व नाप वय्कः नाप खँ ल्हायेमाः यक्व दु। आः जिं दकलय् न्हापां लसकुस यानाच्वना पासा पवित्रयात। ज्वजलपा पवित्र। ज्वजलपा नरेश, यक्व यक्व सुभाय्। आः दकलय् न्हापां जिं थन न्यनामि भाजु मय्जुपिन्त, दकलय् न्हापां थन जिं न्यनामि भाजु मय्जुपिन्त छगू छु धाःबलय् चाहिँ थौं चाहिँ जि पवित्र नाप चाहिँ एकदम अनौपचारिक नाप खँ ल्हायेगु जुइ। छाय्धाःसा व नाप चाहिँ जिं गुड नाइट एफएमय् चाहिँ दँबँ तक चाहिँ नापं ज्या यानागु खः। व स्वयाः न्ह्यः चाहिँ नेपाल भाषा साहित्य, गं साहित्य पाला धकाः त्रिभुवन युनिभर्सिटी चाहिँ जिपिं नापं जानाः चाहिँ छगू धेंधेंबल्लाः कासा, छधाः प्याखं। थ्व सजिया साहित्य पाला नं ग्वसाः ग्वइगु चाहिँ थ्व छधाः धेंधेंबल्लाः कासा जिपिं नापं ब्वति काःगु खः, अले लियां लिउ नं सिरपाः लाःगु खः। व छगू पवित्र चाहिँ छम्ह जिगु मेन्टर, बेस्ट फ्रेन्ड धाइ झीसं, दकलय् स्याः न्याम्ह पासा, अले छम्ह दाजु नं जुल। उकिया हिसाबं जिगु यक्व वय्कः सत्ती। अय्जुयाः जिं वय्कःयात चाहिँ छगू छि धकाः खँ ल्हायेगु ला म्हुतुं वइ मखु। आः वं द छि धाल ला द न्हिले मास्ति। ला। दकलय् अःपु चाहिँ छु धाःसा झी न्हापा गथे नापलानाच्वनागु खः, अथे खँ ल्हाये, अले अय्जुयाः चाहिँ खँ ल्हायेगु ज्याझ्वलय् चाहिँ झीसं चाहिँ एकदम अनौपचारिक नाप, अनौपचारिक धायेमाल। ला, वचन सचन मदुसे खँ ल्हायेगु जुइ। अले आः खँ ल्हाना स्वयेगु मज्यू ला, पवित्र? ज्यू, ज्यू, नरेश। आः दकलय् न्हापा ला दनि, थौंकन्हय् छु छु यानाच्वना छ? थौंकन्हय् व दरबार स्कुल, थ्व भानु माध्यमिक विद्यालय, अन नेपाल भाषा ब्वंकाच्वनागु दु। अले आः जि अबलय् नरेश झी कलेजय् ब्वनाबलय् मास्टर्स, नरेशपिसं मास्टर क्वचाय्कल मखु ला। जि चाहिँ अबलय् मास्टर्स याये मफुत। आः मास्टर्स ब्वं वनाच्वना जि। आः नेपाल भाषा कयाः चाहिँ आरआर क्याम्पसय् ब्वं वनाच्वनागु दु। थथे निला ति दत का। नकतिनि निला तिनि जुल क्लास जूगु नं। बहनी बहनी शनिलय् स्कुल सिधय्काः ब्वं वनेगु का। 2 इयर्स, 2 इयर्स। 2 वर्ष। निदँया सेमेस्टर। अले बहनी गुलि बजेनिसें गुलि बजे तक? 4 ताः 3 इलंनिसें 7 ताः ई तक, 7 ताः 3 ई तक जुइ का। ए, गुलि दु ले अन ब्वं वइच्वंपिं? दय्त ला अन ब्वं वःपिं ला आपालं दु, भर्ना जूपिं चाहिँ आपालं दु, अथे 19 म्ह धइथें दु। अय्नं क्लासय् चाहिँ थ्यं का, 12 म्ह 13 म्ह धइथें थ्यनाच्वं का। थौंकन्हय् ला थ्व नेपाल भाषा कयाः ब्वंपिं चाहिँ ब्वनेत चाहिँ माःमाः जुइमाः धकाः न्यनाच्वनागु ब्वनीपिं। आः नं अथे अर्को कन्डिसन तिनि कि आः भचा चाहिँ इम्प्रुभ जुल? भतिचा अप्वः जुयाच्वंगु दु, छाय् धकाः धाःसा थ्व येँ महानगरपालिका, आः थ्व थाय्‌थासय् नगरपालिका दुने गथे यल महानगरपालिका जुल, अथे मेमेगु आः थन तोखाय् नं जुइ धुंकूगु दु, तोखाय् नं निगू स्वंगू वडाय् अथे। थ्व नेपाल भाषा ब्वंकेगु छगू चाहिँ जुल नि, स्थानीय सरकारपाखें। उकिं यानाः नेपाल भाषा ब्वनेमाः, ब्वंकेमाः धइगु ला दत, ब्वंकीपिन्त ब्वने नं माः धइगु दत नि। अय्‌जूगुलिं झी गुलिमछि चाहिँ नेपाल भाषां ब्वना वयापिं मखुगु जूगुलिं झीसं चाहिँ सय्‌केमाः धइगु जुयाः सय्‌का वंपिं यक्व दु का। पाटन क्याम्पसय् ला केन्द्रीय विभागय् नेपाल भाषा ब्वं वंपिं ला 34 म्ह 35 म्ह हे दु अन मास्टर्स ब्वनाच्वंपिं। आः थ्व न्हूगु सेमेस्टर जोइन जूपिं धायेमाल का। अथे आरआर क्याम्पसय् 19 म्ह धइथें का। धायेबलय् यक्व हे दु धायेमाली का। उखुन्हुनिसें जिमित चाहिँ तसकं न्यने मास्ति च्वंगु खँ थ्व हे झी थ्व आःगु येँ महानगरपालिका न्ह्याकागु थ्व नेपाल भाषा कक्षा सम्बन्धी मखु ला, क्लास सम्बन्धी। थौंकन्हय् धात्थें उकिपट्टि प्रगति गुलि जुयाच्वंगु दु? गुलि दत थ्व? 2 वर्ष, 3-4 वर्ष दत मखु ला। गुलि चाहिँ ब्वनाच्वंपिं दु, स्यनाच्वंपिं, जिगु चाहिँ जिं झीसं जिं छकलं धया नि। दकलय् न्हापां सीके गुलि चाहिँ स्टुडेन्टतय्‌सं इन्ट्रेस्ट का मखु ला। गुलि ब्वनाच्वंपिं दु, अले गुलि च्यालेन्ज दु, अले ग्वःगु स्कुलय् दु, थ्यंमथ्यं ग्वःम्ह, थ्व ज्याझ्वः, थ्व चाहिँ गु चाहिँ वये धुंकाः, येँ महानगरपालिका थ्व ग्वाहालि याये धुंकाः, गुलि चाहिँ स्यनामिपिं चाहिँ अन वल मखु ला। अले इमिगु चाहिँ आः, मतलब छगू हिसाबं, ध्यबा हिसाबं नं, छगू तलब हिसाबं, इमित चाहिँ गाक्क बियातःगु दु कि मदु। व फोकस कयाः चाहिँ यक्वसियां जिमित न्यनेगु याःगु छु थन। व नं सम्बन्धित खँल्हाबल्हा यायेमाल धकाः। आः चाहिँ ठ्याक्क सम्बन्धित व्यक्ति थन चाहिँ चूलाः जुलिं, आः थ्व मौका न्यनेमाली का। थ्व गथे धकाः धाःसा येँ महानगरपालिकां थ्व नेपाल भाषा ब्वंकेगु धकाः क्वःछी धुंकाः, अले नेपाल भाषा ब्वंकीपिं स्यनामिपिं फ्वन का। स्यनामिपिं फ्वंगु, अले व चाहिँ छु धाःसा येँ महानगरपालिकाया चाहिँ अधिकार खय्‌त ला, थःगु महानगरपालिका दुने दुगु दक्व ब्वनेकुथि हे येँ महानगरपालिकां स्वइगु खः। अथे खःसां नं सामुदायिक, झी सरकारी स्कुल धकाः धायेमाली, सरकारी ब्वनेकुथि, सामुदायिक ब्वनेकुथि चाहिँ येँ महानगरपालिकां विशेष कथं स्वइगु जूगुलिं थन अथे 96गू थ्व सामुदायिक ब्वनेकुथि दु का, थ्व येँ महानगरपालिका दुने 32गू वडा दुने 96गू ति दु। अले व 96गुलि ब्वंकेगु निंतिं 172 म्ह स्यनामि चाहिँ महानगरपालिकां फ्वंगु। अले उकी जिं नं तया, जि नं लात धकाः धायेमाल। अले जिपिं चाहिँ थ्व जिगु चाहिँ स्वंगूगु दँ का। धयागु निदँ चाहिँ जिमिसं ब्वंके धुनागु जुल का। अले दकलय् न्हापांगु दँय् ला छु जुल धाःसा कोरोना जुयाच्वन। कोरोना जूगुलिं अबलय् अनलाइन जक ब्वंकेगु जुल। जिपिं ब्वनेकुथि वना चाहिँ जिमित चाहिँ महानगरपालिकां नियुक्ति याःगु पति जिमिसं भ्वंमि बिया। अले अन चाहिँ ब्वंकेगु ज्या चाहिँ मजू, छाय् धाःसा दक्व चाहिँ अनलाइन जक ब्वंकेगु जुल, स्कुलय् ब्वंके म्वाः, भौतिक कथं चाहिँ ब्वंके म्वाःगु जुल। अले वया दँय् लिपा दथुइ लाक स्कुल नं चाल, स्कुल ब्वंकेगु नं जुल। अथे खःसां नं दथुइ दथुइ हानं कोरोना जुइ, हानं अनलाइन जुइ, अय् जक जुयाच्वंगु जुल। थगुनेनिसें धायेमाली थ्व विक्रम सम्वत चाहिँ 2079, उबलय्‌निसें चाहिँ स्कुलय् भौतिक कथं हे बांलाक ब्वंकेगु ज्या जुल का। व नं जेठ धुंकाः थें च्वं असारंनिसें बांलाक ब्वंकेगु ज्या जुल। आः थ्व चाहिँ स्वंगूगु दँ जुयाच्वन धकाः धायेमाली का। थ्व चाहिँ पब्लिक स्कुलय् खः कि थ्व मेगु बोर्डिङ स्कुल? येँ महानगरपालिकां चाहिँ 172 म्ह चाहिँ सामुदायिक ब्वनेकुथिया निंतिं जक ल्यःगु जुल। सरकारी व सामुदायिक ब्वनेकुथिया निंतिं जक ल्यःगु जुल। मेगु चाहिँ थ्व येँ महानगरपालिका दुने लाःगु थ्यंमथ्यं खुसः स्वयाः अप्वः ब्वने कुथिं चाहिँ ब्वंकेमाः। 8गू क्लास तक येँ देय् म्हसीके धइगु छगू विषय चाहिँ ब्वंकेमाः का। व नेपाल भाषा धकाः मखु, मला, ब्वनेगु भाय् चाहिँ नेपाल भाषा खः, तर विषय चाहिँ येँ देय् म्हसीके। थ्व चाहिँ स्थानीय विषय। बोर्डिङ स्कुलय् नं, बोर्डिङ स्कुलय् नं थ्व येँ देय् म्हसीके धकाः नेवाः भाषां ब्वंकी ला? ब्वंकेमाः, ब्वंकेमाः। धाःसा इमित नं बोर्डिङ स्कुलय् नं नेवाः भाषा, प्राइभेट स्कुलय् नं नेवाः भाय् ब्वंकीपिं, नेवाः भाय् सःम्ह टिचर हे माल। माल, माल। अथे जूगुलिं आः थन येँ महानगरपालिकाया थ्व झी वरुण प्रसाद वैद्य सरपिं दी, वय्कःपिन्सं चाहिँ छगू पुचः दु, वय्कःपिनिगु नेवाः शिक्षा धकाः। अले व पुचलं चाहिँ थ्व स्यनेकने यानाच्वंगु दु। थीथी स्कुलय्‌पिन्त सःताः, अन गुलिं स्कुलय् न्हूपिं हे स्यनामिपिं ल्यल। गुलिं गुलिं ब्वनेकुथिइ छु यात ले धायेबलय् अन हे ब्वंकाच्वंपिं नेवाः स्यनामिपिन्त चाहिँ स्यनेकने यानाः ब्वंकेगु कुतः याःगु दु। अले थ्व चाहिँ ब्वनीपिं चाहिँ अप्वः यानाः चाहिँ थ्व सामुदायिक स्कुलय् चाहिँ नेवाःत स्वयाः नं गैर नेवाःत यक्व दु धकाः न्यना। अथे खः कि? खः, खः, व अथे खः। अथे खः, छाय्धाःसा सामुदायिक ब्वनेकुथि धकाः धायेबलय् आः व अन थीथी कथं चाहिँ मस्त वइ हे जुल। उकी सनं नं आः थ्व स्वनिगः धइगु ला छगू कथं देय् न्यंकंया मनूत थन वयाच्वनाच्वंगु जुल। अले दक्वसित अःपुगु धइगु छु ले धकाः धायेबलय् थ्व प्राइभेट ब्वनेकुथि अथवा बोर्डिङ स्कुलय् ब्वंकेबलय् धइगु भचा आर्थिक रूपं यक्व यक्व याये फयेमालीगु पति खने दु जूगुलिं सरकारी ब्वनेकुथि दँ अन ला ध्यबा पुले म्वाः छगू कथं। ध्यबा पुले म्वाःगु जूबलय् ला हानं उकी सनं नं 8गू 10गू क्लास तक ब्वंकेगु थासय् ला अब सरकारं सफू बी, दक्वं हे बीगु पति खः। अझ 8गू क्लास तक ला नकेगु तक नं याइ, न्हिनय्‌या छछाः टिफिन ला नकेगु तक नं याइ। अय्‌जूगुलिं चाहिँ अन चाहिँ ब्वं वइपिं नं दु। अले मेगु छता खँ चाहिँ झीसं सीके माःगु छु धाःसा, झी नेवाःतय्‌सं यक्वस्यां मस्यूगु खँ चाहिँ, थ्व सरकारी ब्वनेकुथि ब्वन धाल धाःसा लिपा सरकारं बीगु गुगुं नं छात्रवृत्ति व काये दइगु जुयाच्वन का। थःम्हेस्यां बांलाक ब्वनेमाल, मला, मचां बांलाक ब्वन धाल धाःसा व छात्रवृत्ति दइगु जुयाच्वन। थीथी कथंया थ्व पिने पिने वनाः ब्वं वनीगु अय् छात्रवृत्ति नं अन दु का। आः थुकिया निंतिं नं अन सरकारी ब्वनेकुथि चाहिँ मस्तय्‌त ब्वंके हः का। तर चाहिँ छु धाःसा अन झी नेवाः मस्त चाहिँ तसकं म्हो जक दु। स्थानीय मनूत, स्थानीय थ्व ब्वमिपिं तसकं म्हो जक दु का। व चाहिँ खः। छगू क्लासय् 40म्ह मस्त दःसा अन चाहिँ निम्ह स्वम्ह जक दइच्वनी का नेवाःत। उकी सनं नं हानं नेवाः भाय् ल्हाये मसःपिं हे मचा मस्त दु का। गुलिं चाहिँ स्वनिगलं पिनेपिं, गुलिं थन हे च्वंपिं जूसां नं मां अबुलिसे नेपाल भाषां खँ ल्हाना मच्वंपिं, मां अबुं स्यना मतःपिं अथे दु का। थ्व 16 दँय् धुंकल थ्व चाहिँ स्यनीगु ज्या जू चाहिँ। आः उकी चाहिँ आउटपुट गुलि तक वःगु दु, मतलब गुलि चाहिँ थुकिं फरक खनेदत? नेवाः भाय्‌पट्टि गतिविधि, नेवाः भाय् ल्हाइपिं मस्त गुलि तक वल? मखु, थुकी गय् दु धकाः धाःसा, आः थ्व भाषा, आः जि गथे कि जिं चाहिँ 6गू, 7गू, 8गू क्लासय् ब्वंकेगु खः, मखु ला। जिं चाहिँ 6गू, 7गू, 8गू क्लासय् ब्वंकेबलय् जिं अन खँय् भाषां मधाय्‌कं मस्तय्‌सं थुइ हे मखु का। जिं नेपाल भाषां जक धयाः मस्तय्‌सं थुइ धइगु जुइ हे मखु। अय्‌जूगुलिं जिं छु ब्वंके त्यनागु खः, व चाहिँ गथे चथाः नखःया बारे ब्वंकेगु जुल धाःसा चथाः धइगु थ्व खः, चथाः धइगु थ्व खः धकाः जिं छकः खँय् भाषां दक्व धायेमाः का मस्तय्‌त। उकी भिडियो क्यनेमाःसा भिडियो क्यनेगु, फोटो क्यनेमाःसा फोटो क्यनेगु, अय् दक्वं चाहिँ जिं यायेगु। अथे याये धुंकाः अले इमित अले चथाः धइगु छु धकाः अले हाकनं नेपाल भाषां जिं च्वकेगु का। च्वकेगु, ब्वंकेगु, अब ब्वनं ब्वंकेगु, सफुतिं नं ब्वंकेगु, वा जिं च्वयाबियागु गु खः, वयासां ब्वंकेगु, अथे यायेगु। अले हाकनं चाहिँ व जिं गु च्वयाबियागु खः, उकियात हाकनं छकः इमित खँय् भाषां जिं थुइका बीमाः का। मखुत खःसा इमिसं च्व जक च्वयाः चाहिँ थुइ मखु, खँग्वः हे काये सइ मखु, नवाये सइ मखु, च्वये सइ मखु, मखु ला। अय्‌यानाः चाहिँ स्यनेमाः। तर छु धाःसा इमित निकः प्यकः अथे यानाः स्यने धुंकी, दक्व गुलि नं ब्वंकागु खः, अथे चाहिँ छगूयात मेमेगु विषय जूसा छकः सर्र धायेवं गाः जुइ फु, मखु ला। तर झीगु चाहिँ अथे मजू, झीगु निकः प्यकः हे धाइच्वनेमाः। अथे निकः प्यकः धायेबलय् इमिसं चाहिँ लाना काये फु का। अले मेगु छुं मखुसां नं इमिसं लिसः जकसां वय्‌का तइ का दुने। चथाः गबलय् हनी धाल कि व यंलाथ्व चौथि धकाःसां इमिसं वय्‌का तइ का दुने। उलिसां वय्‌का तइ, अले लिसः बीत इमित अःपु का। अले अय्‌यानाः चाहिँ इमिसं लिसः बियाः, धात्थें धायेमाल धाल धाःसा अन दकलय् अप्वः ल्याः हइपिं हे नेवाः मखुपिं मस्त जुयाच्वंगु दु का। थुके याना छु, थुके याना कन्हय् कंस चाहिँ झी खय्‌त ला गैर नेवाःतय्‌सं सीकुन, नेवाः भाय् सीकुल बांलाः जुल, झी नेवाः भाय् प्रचार प्रसार यायेगु लागि जुयाच्वंगु जुलिं। मखु ला, आः थ्व कन्हय् कंस चाहिँ छुं दँ लिपा चाहिँ नेवाःतय्‌सं चाहिँ, नेवाः मस्तय्‌सं चाहिँ मसय्‌कू, गैर नेवाःतय्‌सं सय्‌कू, कन्हय् कंस नेवाः मस्तय्‌सं तःधिकः जुइ धुंकाः इपिं पाखें चाहिँ नेवाः भाय् सय्‌केमाः अवस्था वइ कि मवइ? मखु, व नं वये फु। छाय् धकाः धाःसा झीसं नं न्हापा न्हापा नं थ्व नेपाल भाषा ला नेवाः मखुपिं सरपिं म्यामपिन्सं नं स्यनाः नं सय्‌कूपिं ला दये धुन। झी मोहन हिमांशु थापा जुल, वय्‌कः नेवाः मखुसां नं नेपाल भाषा ब्वंकादीम्ह सर हे खः, मखु ला। अय्‌जूगुलिं उज्याःपिं सरपिं पाखें सय्‌काच्वंपिं ला दये दु। अथे जूगुलिं चाहिँ छु धकाः धाःसा लिपा अझ मजुइ धइगु नं मदु। जिं नं अन मस्तय्‌त छु धायेगु धकाः धाःसा थ्व छाय् सय्‌केगु ले धकाः न्यनेगु का, थ्व छाय् सय्‌केगु ले धकाः धाइबलय् जिं चाहिँ सामान्य जक छु धायेगु धाःसा छगू खँ, थ्व भाय् थन हे बूगु, थ्व नेपाःया मेमेगु थासय् बूगु पति भाय् मखु थ्व, थ्व थन हे बूगु। छगू चाहिँ व जुल। अले मेगु छता खँ चाहिँ छु धाःसा, आः याकनं हे बागमती प्रदेश दुने नेपाल भाषा व तामाङ भाषायात सरकारी ज्याखँया भाषा यायेगु जूगु दु, याइगु जूगु दु। धायेबलय् कन्हय् वनाः सरकारी ज्याखँ यायेमाल धाःसा अन नेपाल भाषा व तामाङ भाषा नं सःम्ह स्यूम्ह नं माली। अय्‌जूगुलिं नेवाः भाय् थन ब्वने दुगु धइगु आः लिपाया निंतिं खः। लिपा जुइबलय् हानं चाहिँ छु धाःसा थ्व आः सरकारी ज्याखँया भाय् जुल धाःसा ला कन्हय् आः 8गू क्लास तक ब्वंकाच्वंगु थ्व नेपाल भाषा ला कन्हय् अथवा तामाङ भाषा धयादिसँ, कन्हय् वनाः चाहिँ व छु धाइ, 12गू क्लास तक ब्वने माली। धायेबलय् अबलय् तसं इमित चाहिँ थ्व 2 दँ 4 दँ लिपा ला इपिं आखु 7गू क्लासय् ब्वनाच्वंपिं ला 2 दँ 4 दँ लिपा ला 10गू 12गू क्लास ला थ्यनी। अबलय् इमिसं नेपाल भाषा ब्वनीबलय् नं इमित अःपुइ धकाः जिं अय् यानाः मस्तय्‌त थुइका च्वना का। थ्व जितः थन चाहिँ पवित्र कसाः धकाः धाःसा तकं चाहिँ थन म्ये हाली ला धकाः आः स्वयाच्वंपिं थन इनबक्स याये धुंकल, मेसेज याये धुंकल ला। म्ये नं हाले का होला। पवित्र कसाःयात म्ये हायेके माल धकाः थन च्वयातःगु दु ना, इनबक्सय्। आः झी म्ये पवित्र पासा पवित्र चाहिँ म्ये नं हाली। आः झी चाहिँ थ्व वय्‌कः चाहिँ थौंकन्हय् प्रोफेसनल्ली चाहिँ थुकी स्कुलय् चाहिँ गु नेपाल भाषा स्यनेगु ज्या यानाच्वंगु दु। आः थौंकन्हय् नेपाल भाषाया उपति स्थिति गय् च्वं, थुकी निगू किसिम दु का, छगू चाहिँ स्यनीगु, छगू चाहिँ स्यं वनीगु, मखु ला, स्यनीगु व स्यं वनीगु। आः स्यनीगु धायेबलय् थन स्कुलय् जुल, आः स्यं वइपिं थन कलेजय् इमिगु स्थिति गय् च्वं, छगू जमानाय् ला, अप्वः ला मखु, 10 20 दँ न्ह्यः ला, अन कलेजय् चाहिँ नेपाल भाषा कयाः ब्वं वइपिं मान्त व चाहिँ प्रोग्रामय् कोल्याप्स जुल धकाः धाःगु। आः ठ्याक्क खँ न्यनीबलय् ला थ्व ला यक्व हे बांलानाच्वंगु खने दत जिं ला। आः थ्व नेपाल भाषा अखनिपति चाहिँ गु येँ देय् म्हसीका धाःगु कोर्स, आः नेपालं पिने च्वंपिं मस्त, नेवाः मस्तय्‌त व किताब उपलब्ध मजुइ? व न्यायेमाः, न्यायेमाः, मखु, न्याये खः, न्याये खः, न्यायेगु दु, न्यायेगु दु, व गन न्यायेगु दु धकाः धाःसा व जिं ठ्याक्क थ्व सफू पसः धकाः ला मस्यू, तर थ्व नेपाल एकेडेमी हल दु नि, झी प्रज्ञा प्रतिष्ठान हल। प्रज्ञा प्रतिष्ठान हलया ठ्याक्कै ल्यूने अन क्यब दु, मखु ला, ल्यूनेपाखे क्यब दु नि अन। व क्यबय् छगू प्रेस दु का। व प्रेसय् न्यायेगु का। व प्रेसय् दय्‌केगु व सफू अन थाइगु जुल, मखु ला। अले अन न्यायेगु दु का व। जम्मा ग्वःगु सफू दु यो? आः छगू क्लासंनिसें च्यागू क्लास तक धायेबलय् च्यागू सफू दु का। ए, च्यागू क्लास लिपा म्वःल ला नेवाः भाय्? च्यागू क्लास लिपा म्वःनि का। आःयात म्वःनि यानातःगु दु का। थ्व चाहिँ महानगरपालिकां च्यागू क्लास तक नि अनिवार्य कथं यानातःगु दु का। आःयात चाहिँ नेपाल भाषा स्यनीपिं, स्कुलय् स्यनीपिं गाः कि मगाः ले? मगाः। धात्थें ला मगाः खः, मगाः छाय् धकाः धाःसा, छगू कथं जिथाय् जि स्यं वनाच्वनागु ब्वनेकुथि निम्ह दु का। जिपिं नेपाल भाषा स्यनीपिं निम्ह दु, छम्ह रिता महर्जन धाःम्ह म्याम दु, छम्ह जि जुल। वय्‌कलं छगूनिसें न्यागू क्लास कयादी, जिं चाहिँ खुगू, न्हय्‌गू, च्यागू, जिं नं न्यागू हे क्लास कायेमाः, तर सेक्सन कथं अप्वः दुगुलिं न्यागू कायेमाःगु जुल। गन गन स्कुलय् छगूनिसें च्यागू तक छम्ह जक सर अथवा म्यामं ब्वंकाच्वंगु दु का। गन गन चाहिँ हानं गय् जुयाच्वंगु दु ले धायेबलय् मस्त यक्व दु का, 200, छगू क्लासय् 200 धइथें मस्त दु का। अन सेक्सन नं यक्व दु, तर अन चाहिँ निम्ह, स्वम्ह अय् जक जुयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं मगाः का, धात्थें ला। तर महानगरपालिकाया थःगु स्रोत साधनं चाहिँ गाकाः यायेमाःगु जूगुलिं जक आःयात थथे यानातःगु खः ला। लिपा चाहिँ भतिचा थ्व अप्वय् यानाः यंकी जुइ लिपा वय्‌कःपिन्सं। थ्व चाहिँ इमित चाहिँ गाक्क तलब चाहिँ वया अनुसार बियातःगु खः ला? मतलब महानगरपालिकां थःगु नियम कथं दुने लाकाः चाहिँ थ्व बियातःगु दु। तलब चाहिँ अन छगू कथं तृतीय श्रेणी कथं चाहिँ आःयात बियातःगु दु का। उले महानगरपालिकां कन्हय् कंस धिबा रोके बिल धाःसा अले थ्व क्लास सञ्चालन जुइ मखु ला? महानगरपालिकां हे थ्व यानाच्वंगु जूगुलिं व इमिसं छाय् दिकी, छगू खँ व जुल। थ्व ब्वंकेगु हे महानगरपालिकाया ज्या जुल नि। थ्व नेपाल सरकारं सिबें नं स्थानीय सरकारं याःगु पति जुल, संघीय सरकारं सिबें नं स्थानीय सरकारं याःगु जूलिं स्थानीय सरकारं गबलय् तक ब्वंकाच्वनी अबलय् तक थ्व जुयाच्वनीगु जुल। स्थानीय सरकारं दिकल धाःसा जक थ्व दी का। थन सुरेश शिलाकारं ल्हाः ल्ह्वनादीगु दु ला, थन चाहिँ स्वयाच्वनादीपिं चाहिँ मेपिं न्ह्यसः दःसा न्ह्यसः तयादी फु। जि चाहिँ थ्व वय्कः नाप यक्व, पवित्र नाप यक्व मेमेगु नं खँ ल्हाये दनि। सुथय् नं न्ह्यसःतय् ल्हाः ल्ह्वंगु दु मखु ला, सुथय्, भचा हाकेक न्ह्यसः तयादिसँ ले। हेलो, ज्वजलपा। ज्वजलपा, सुथय्, अले आः लिपा थुके जोइन जुया। थौंया झी पाहां भाजु लगायत सकलसित चाहिँ हानं छकः ज्वजलपा धाःसां, पबि दाइ, ज्वजलपा। चाहिँ न्ह्यपु चाहिँ खः मला, थ्व चाहिँ झी थ्व पञ्चायत सिधये धुंकाः, जुजुकाल सिधये धुंकाः चाहिँ जुन थ्व गणतन्त्र वये धुंकाः चाहिँ नेपाल भाषा ब्वंगु धकाः धयागु। सायद चाहिँ थ्व गणतन्त्र मवः खःसा थ्व सम्भव हे मजू जुइ थें च्वं मला, जितः अथे ताः। अले उके मध्ये चाहिँ आः जिगु थः भिन्चा जुल, अले जि थः हे केहेँ व जिगु म्ह्याय् नं चाहिँ नेपाल भाषा ब्वंकाच्वनी। तर व ब्वंकाच्वंगु बखतय् नि जिं छगू निगू चाहिँ अन्थाय् लाक जि अन भतिचा कन्फ्लिक्ट जिं खना मला, छगू थाकु जिं खना। छु धकाः धाःसा नि, आः छिकपिं का, छिनाप लगायत चाहिँ गुलि नं चाहिँ 172म्ह जुन आः दु, वय्कःपिं दक्व चाहिँ करार हे मखु ला। करार छिकपिं चाहिँ सुं हे चाहिँ स्थायी चाहिँ जू मखुनि, कन्हय् वनाः, आः चाहिँ झीसं निरपेक्ष, आः धयागु निर ला दक्वसिबय् निर हे खः, छि लगायत दक्वसिबय् निर हे खः। आः 10 दँ ति याइ हानं कन्हय् वनाः चाहिँ स्थानीय सरकारं बिका धकाः धाःसा व 10 दँ ब्वंकेगु चाहिँ ई अथें चाहिँ सिधय् वनी खः ला? मतलब अस्थायी मजुल कि ला चाहिँ न्ह्यागु नं इलय् चाहिँ नेपाल सरकारया चाहिँ स्थानीय, मतलब चाहिँ थ्व मेकानिजम चाहिँ उत लिकाये थ्व दु चाहिँ, थ्व चाहिँ प्रावधान दु मला। अय्‌जुयाः चाहिँ थ्व छिकपिं आः करारय् च्वंच्वंपिं अस्थायी शिक्षकत स्थायी यायेगु या त चाहिँ कन्हय् छुं नं गथे जुयाः चाहिँ स्थानीय सरकारं चाहिँ थ्व नेपाल भाषा लिकाये धायेगु वय्कःपिन्त चाहिँ हानं कन्हय् लजक दये चाहिँ अय् अवस्था चाहिँ उके चाहिँ मेकानिजम तयार यायेत चाहिँ छु कथं न्ह्यानाच्वंगु दु? थ्व छगू न्ह्यसः चाहिँ व जुल मला। अले मेगु न्ह्यसः छु धकाः धाःसा, आः छिं 172म्ह जक दु जुल का। आः झी ला मनूतय् चाहिँ मानव शरीर धकाः धाइ, झी ला गबलें गथे म्ह मखुइ व जुल। आः मिस्तय् धाये खःसा ला गबलें गबलें चाहिँ ब्याहा जुयाः वनाः चाहिँ मचा जुइबलय् ला 2 ला 3 ला तक नं चाहिँ व चाहिँ छु व क्लास काः वने मफुइ अवस्था। व मरुइबलय् चाहिँ अन टिचर चाहिँ छुं, 2 ला 3 ला चाहिँ वने मफुइ अवस्था चाहिँ, उके त एक्स्ट्रा क्लास कायेगु लागि दु नि, उके त छु खः व्यवस्था यानातःगु? व छकः चाहिँ क्लियर यानादी ला। सुभाय्, सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। दकलय् न्हापांगु खँ ला छु धकाः धाःसा, जिपिं गु 172म्ह अन ब्वंकेत वनाच्वनागु दु। जिमिसं हे ब्वंकेगु हे खः का ला। अले गन तक थाय् व करारया खँ दु। महानगरपालिकां आः थ्व नकतिनि नकतिनि थुकियात छ्यलाबुलाय् हःगु जूलिं थ्व आःयात करारय् जुइगु थ्व खँ खत। आः थुकियात थाय् यायेगु निंतिं दकलय् मू खँ धयागु नेपाल भाषा ब्वंकेमाः धइगु खँ चाहिँ क्वातुक जुइमाल का। छाय्धाःसा आः तक महानगरपालिकां नेपाल भाषा ब्वंकेगु धकाः ला यानादिल का। थ्व सिबें न्ह्यःयाम्ह मेयर झी विद्यासुन्दर शाक्य भाजुं यानादिल, गुकियात आःयाम्ह मेयर बालेन शाह भाजुं नं कथं हनादिल, व बांलाःगु हे खँ जुल। तर कन्हय् हानं मेयर मेम्ह वल अथवा चाहिँ महानगरपालिकाया नीति हे मेगु कथं हिल, अन चाहिँ ब्वंकेगु मखु धाल धाःसा छु यायेगु ले धइगु खँ का। आः जिपिं जक हालां ले जीगु पति मखुत। अय्जूगुलिं चाहिँ छु धाःसा आः स्थानीय सरकारयात गु अधिकार बियातःगु दु, व स्थानीय सरकारं थःगु अधिकारयात छ्यःगु खः। उकियात क्वातुकेगु निंतिं चाहिँ झीसं बः बीमाल। जिपिं थःगु थासं जिमिसं धाः वनेगु दया दु। जिमित थाय् याना बियादिसँ, आः जिपिं चाहिँ थाय् याये जिल, अथे धायेगु थःगु थासय् दया दु। तर उकिया लिसलिसें थ्व नेपाल भाषा धयागु ब्वंकेमाः थ्व। मब्वंकुसे ला ज्या मज्यू, महानगरपालिकां गबलें लिकाये दइ मखु धकाः चाहिँ झीसं अन क्वातुक घ्वानाच्वनेमाल छु। अन गबलय् तक झीसं व क्वातुक घ्वानाच्वने फइ मखु, महानगरपालिकां ब्वंकेमाः धयागु चाहिँ का थ्व ला ब्वंकेमाःगु खनी का, गबलें लिकाये मज्यूगु पति खनी का धकाः महानगरपालिकायाके व वनी मखु। अबलय् तक गुगुं नं इलय् थ्व लिकात धाल धाःसा जिपिं थाय् अस्थायी ला छु खँ, भाय् ब्वने मदइगु पति जू वनी। अय्जूगुलिं व छगू चाहिँ झीसं यायेमाः थें च्वं। अथे जूगु जुयाः झीसं चाहिँ व गय् यानाः चाहिँ ब्वंकेगु, अप्वय्केगु धयागु चाहिँ झीसं बिचाः यायेमाः। आः थन गय् खँ वइच्वनी धकाः धाःसा, आः थ्व नेपाल भाषा दकलय् न्हापां ब्वंकूगु इलय् जिथाय् पसलय्, छु धायेगु खः ला, थः हे तःकेहेँपिं थें जाःपिं खः, म्हस्यूपिं हे खः। जिथाय् पसलय् कापः न्याः वःम्हस्यां छम्हस्यां छु धाल धाःसा, मस्तय्सं नेपाल भाषा नं ब्वंकेमाः, ब्वनेमाः का हला धकाः धाल। मस्तय्सं नेपाल भाषा नं ब्वनेमाः का हला धकाः धाल। अले अँ, खः धकाः धया। आः मस्तय्त थाकुइगु जुल का हला, अँ। आः व जि केहेँ थें धायेमाःम्ह पति खः, तर मथूगु धयागु नि। मथुया चाहिँ आः थाकुइगु जुल का हला धकाः। अन भचा त टेक्निकल प्रब्लम बढे। टेक्निकल प्रब्लम, पलख नि, जिगु सः ला ताये दु। सः क्लियर ताये दु। जिगु सः ताये दु खला, आसे नि, जिं थन छकः अथे याये। ज्यू, ज्यू। थौं स्वकुमि भाजु मय्जुपिं, थन झी थौं पाहां भाजु खः, झी म्ये हालामि, अले नेपाल भाषा लिपि, अले रञ्जना लिपि, अन वया चाहिँ हानं स्कुलय् नेपाल भाषा स्यनीगु ज्या थन जुयाच्वंम्ह झी पवित्र कसाः, पासा पवित्र कसाः थन ब्वना तइगु खः। वय्कःयात नाप छुं छिकपिनि न्ह्यसः दःसा छिकपिन्सं थन न्ह्यसः तयादी फु। फेसबुकय् नं तयादी फु, थन चाहिँ जुमय् झायाः नं छिकपिन्सं वय्कःयात न्ह्यसः तयादी फु। थन जुमय् झीगु आइडी चाहिँ 913 732 ला, थन अले 840 94। थन जिगु ब्याकग्राउन्डय् छिकपिन्सं खनाच्वंगु थ्व जुम आइडी। उकी च्वनाः नं तयादी फु। आसे नि, जि थन भतिचा जिगु सः ला ताये दु। सः ताये दु, सः ताये दु, छं सः ताये दु, पवित्र। क्यामेराय् छुं टेक्निकल प्रब्लम वइच्वंगु दु। थन चाहिँ थ्व हे झ्वलय् चाहिँ थन जिं थन छगू निगू चाहिँ फेसबुकय् नं मेसेजत वइच्वंगु दु। नेपाल भाषाया महत्व नेवाःतय्सं हे मथुल धकाः चाहिँ सचिन सेजिन काइनं धयादीगु दु। अथे प्राइभेट स्कुलय् नेपाल भाषा टिचरत मालाच्वंगु दु धकाः थन धयादीगु दु। आः थन वय्कः थन फेसबुक थन चाहिँ लाइभ, मखु, वय्कः टेक्निकल प्रब्लम वयाः थन वय्कलं मेलन च्वनादीगु दु। अले वय्कः चाहिँ पासा पवित्र चाहिँ, वय्कःया चाहिँ तसकं हे च्वछाये बहःगु ज्या धइगु चाहिँ छगू चाहिँ व न्हापा लकडाउन जूगु इलय् चाहिँ वय्कलं छेँय् च्वनाः चाहिँ थःगु छेँय् छगू पेपर थें तयाः नेपाल लिपि, अले रञ्जना लिपि लाइभ अनलाइन स्यनीगु ज्या याःगु खः। वय्कःया व रेकर्ड चाहिँ आःतक नं छिकपिन्सं स्वयादी फु, तसकं हे बांलाः जू। यदि छिकपिनि धात्थें नेपाल लिपि सयेकेगु इच्छा दःसा वय्कःया व गु आर्काइभ जुयाच्वंगु दु, व स्यनीगु, गय् यानाः च्वयेगु धकाः, नेपाल लिपि गय् यानाः च्वयेगु धकाः वय्कलं स्यनीगु ज्या याःगु खः। व एकदम हे स्वयाः चाहिँ सय्के ज्यू, सय्के फु। अले थ्व चाहिँ वय्कलं चाहिँ विशेष यानाः चाहिँ व इलय् चाहिँ व हे हानं चाहिँ लकडाउन इलय् चाहिँ छगू नेवाः ट्युब धकाः नं वय्कलं चाहिँ न्ह्याकादिल। उकी चाहिँ व इलय्या चाहिँ झी येँ महानगरपालिका मेयर, अन इपिं वडा अध्यक्ष, अथे चाहिँ छगू विशिष्ट व्यक्तित्वत, अन वया म्ये हालामि, अन वया सांगीतिक ख्यलय् च्वंपिं गुलि नं दु, लय् चिनामित, अज्याःपिन्त अन हयाः चाहिँ छगू न्यनेकने ज्याझ्वः नं वय्कलं न्ह्याकादीगु खः। व नं एकदम लोकंह्वाःगु खः। अले उकिया लागि चाहिँ वय्कःयात ग्वाहालि यानादीपिं चाहिँ सुजीव बज्राचार्य व प्राविधिक पासा चाहिँ यौवन शाक्यं वय्कःयात ग्वाहालि यानादीगु खः। अथे वय्कलं चाहिँ, वय्कः चाहिँ छम्ह व इलय् चाहिँ गु जिमिसं नेपाल भाषा गुड नाइट एफएम धकाः चाहिँ रेडियो नेपालय् दकलय् न्हापां 100 मेगाहर्जय् एफएम प्रसारण जूबलय् वय्कः छम्ह चाहिँ छगू धाइ नि दकलय् मध्ये सःस्यूम्ह, भाषा ख्यलय्, भाषा सम्बन्धी सःस्यूम्ह, अले अन ज्याझ्वः न्ह्याकामितय्त चाहिँ दकलय् ग्वाहालि याये फुम्ह पति ग्वाहालि यानाः चाहिँ गु वय्कलं ग्वाहालि यानादिल। व ग्वाहालि याये धुंकाः चाहिँ यक्वस्यां वय्कःपाखें यक्वसिनं नं सय्कल। त नेपाल भाषां च्वयेगु गय् यानाः, नवायेगु गय् यानाः धकाः वय्कःया छगू तःधंगु गुण दु। व इलय् चाहिँ वय्कलं नं झीसं ल्वःमंके मज्यू। जिल ला पवित्र? जिल, जिल। व दथुइ छगू चाहिँ फोन वया द भतिचा व थें जिल। जि अले यक्व यक्व सुभाय्। झीसं चाहिँ आः थ्व, थुगु आः थ्व येँ महानगरपालिका सुदय भाजुयात लिसः नि बी ला छकः ला। का, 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 ज्यू, ज्यू। अय्जूगुलिं जि न्हाचः धयाच्वनागु छु धाःसा दकलय् अप्वः चाहिँ झीसं व गुकथं चाहिँ जिथाय् पसलय् न्याः वःम्ह छम्ह केहेँ मय्जुं आः ला मस्तय्त ब्वने थाकुइगु जुल का धकाः धयादिल नि। व धयागु छु ले धकाः धाःसा थः भाषां ब्वनेमाः धयागु छगू चेतना झीके मदुगु खः का व। अय्जूगुलिं थः भाषां ब्वने दतं नं, आहा, थ्व ला झी तसकं थ्व ला तःधंगु खँ जुल बा, थ्व ला झीसं चाहिँ ब्वंकेमाः धकाः धायेगु ला गन गन मचायात थाकुल धकाः वय्कलं चाहिँ प्वंकादिल। जिं न्यना का, अय्सा ला मचायात छु अःपु ले? उइत म्याथमेटिक्स ब्वने अःपु ला, साइन्स ब्वने अःपु ला? ब्वँ जक मब्वंकल धाःसा वया ला छुं हे ब्वने मयः नि। अथे जूगुलिं झीसं उकथं धाये मज्यू, झीसं चाहिँ छु धाःसा मस्तय्सं ला छु स्यू धकाः, इमित छु ब्वंकाच्वन व गय् ब्वंकाच्वन धकाः छु स्यू। व ला झीसं ब्वंकेगु खः। अय्जूगुलिं झीसं थ्व ब्वँ धकाः धाल कि इमिसं ब्वनी। अथे जूगुलिं छुं हे थाकु मजू थ्व। आः जि स्कुलय् ब्वंकाच्वनागु दु, अन चाहिँ नेवाः मस्त स्वयाः नं नेवाः मखुपिं मस्तय्सं पास यानाः क्यनाच्वंगु दु, अप्वः ल्याः हइच्वंगु दु धाःसा छि ला नेवाः भाषां खँ ल्हानाच्वंम्ह पति, ख्वाः मचालिसे नं नेवाः भाषां खँ ल्हानाच्वंम्ह पति, छं ला झन, छं मचां ला झन बांलाक ब्वने फइ धकाः धया। अले हे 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 यानाः न्हिला वन। मखु ला। व हे खः। मेगु चाहिँ व हे खः का, मू खँ चाहिँ झीसं पिने नं बः बी माल धकाः। झीसं अय् जुयाः थौंयापट्टि जिं खास चाहिँ थ्व खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् मू छगू विषय जिं थ्व न्ह्याकागु कारण व हे कारण खः। झीसं चाहिँ थ्व गु जुयाच्वंगु खः, उइत चाहिँ झीसं डिस्कसन याये माल। अथे अन चाहिँ छुं कमजोरी च्वंसा उइत तिबः बी माल धइगु चाहिँ जिगु खः। आः थन छगू जिं थन सुशील ताम्राकारजुं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। व स्वयां न्ह्यः चाहिँ छपु दु नि, म्ये न्यंके छु ला? रेडी दु ला? रेडी दु ला? का। पवित्र कसाःया चाहिँ खँल्हाबल्हा धाःबलय् चाहिँ म्ये हाली ला धकाः थन आश यानाच्वंपिं नं दु खनि सा यक्व। मतलब झीसं खँल्हाबल्हा यानाच्वना धाःगु वय्कःपिन्त। खय्‌त ला झीसं चाहिँ छगू सान्दर्भिक खँ ल्हानाच्वनागु जुल। अले छं थ्व म्ये हाले धुंकाः चाहिँ सुशीलजु चाहिँ न्हिसः काय्‌का मज्यू ला? थ्व छु म्ये? थ्व ला जिं न्ह्याबलें हालीगु म्ये का थ्व चाहिँ, थ्व चाहिँ झी जनकवि दुर्गालाल सरं च्वयादीगु पति, अले चिकिचा हाकःगु म्ये का थ्व। का, 1 मिनेट, गुलि मिनेट, 1-2 मिनेट ताः फुक्कं ला मखु, चिकिचा हाकः। 1 मिनेट 25 सेकेन्ड जक दु थ्व म्ये। चिहाकः। का, का, का। लँय् वल थौं गय् गय्, सिचुक फय् वं थें, सनरे सन स्वां थिकु थिकु पना सन कुचु कुचु मिना वं थें। ससि हे छुं मदुसां नं न्यनाच्वना यइपुगु म्ये। प्याखं प्याखं हुला सुं नं वयाच्वन जिगु न्ह्यःने। न्ह्यले ला ज्वले मसिल सुरे चान्हय् नं जुल रे निभाः त्वःथें। स्वां वल रे नुगलय् पुलु मन ग्वःथें। जुल रे जुल जिगु दुने दुने नं स्वां वय्‌कः मतिनाया स्वां वःथें। पवित्र। आः छं हानं छकः म्ये हाले माली जुल का थ्व। छाय् स्यू ला? थ्व छं चाहिँ थ्व तल नि, हेडफोन तल नि। हेडफोन तलबलय् सः हे कन्टिन्यू मवल का। मखु, आः थन जि हेडफोन मतल कि झन हे वइ मखु, सः हे वइ मखु जिगु। मखु, न्हाचः खँ ल्हानाच्वंबलय् ला बांलाक वः नि। आः ले? मखु, न्हाचः खँ ल्हानाच्वंबलय् हेडफोन दु ला, मदु नि? दु, दु, दु। जि न्हाचःनिसें हेडफोन तयाच्वना दु। उसे कन्टिन्यू, उ राग काःबलय् चाहिँ व छु, उसे लय् काःबलय्, ताः साल काःबलय्, यो छुं हे सः मवल, ठ्याक्कै ग्याप जुल। मखु, आः छु जुल जुइ का इन्टरनेट। का, ठीक हे जू का, मखु। का, मखु, ठीक जू। थ्व आः ठीक जू का। थ्व एकदम दकलय् यःगु म्ये खः, थ्व दकलय् यःगु म्ये मखु ला, थ्व कन्टिन्यू। युट्युबय् नं दु, युट्युबय् नं न्यनादीसां जिल नि। का, ठीक जू। जिं न्हाचः चाहिँ थ्व बिचय् बिचय् लाक ग्याप जू नि, जिं धयागु का। त सुशीलजु ल्हाः ल्ह्वनादीगु दु, मखु ला, सुशीलजु। न्हिसः तयादिसँ का, चिकिचा हाकः का नि। का, का। हस्, हस्। अब व ला खः, व नकतिनि म्ये हाःबलय् चाहिँ व ताः हाकः साःबलय् चाहिँ बिचय् ग्याप जुयाः चाहिँ व खः का। अब व टेक्निकल प्रब्लम धाल सिधा दत नि। आः खासै न्ह्यसः मरु, आः झी पुलांम्ह पासा, 40 वर्ष मयाक तयेगु ला। झी वय्‌कःपिं चाहिँ आनन्द कुटी स्कुलं नेपाल भाषा न्ह्यसः लिसः काय्‌सा नेपाल भाषा साहित्य सम्मेलन याःबलय् जिपिं विश्वनिकेतनपाखें पार्टिसिपेट याःगु टिमय् पुचः नायः। नायः। त्याकादीगु, सिरपाः त्याकादीगु। जिमिसं त्याकागु जुल, वय्‌कःपिं अबलय्‌निसें दोस्ती, दोस्ती जूगु का जिमिगु। अब या लिपाया ला, अब वय्‌कःया वर्णन ला झीसं याये म्वाल, म्वाल। जग जाहेर जूगुपति जुल। अले गुपति सन्दर्भय् जक जिं छता जोडे जक जिगु न्ह्यसः ला छुं हे मरु, वय्‌कः नाप न्यने। तर व गुपति भाषा ब्वंकेगु खँ वःगु दु नि। स्कुलय् ब्वंकेबलय्, झी ब्वनागु युग व आः युग यक्व पाः धइगु खँ जिं, जि थःगु हे स्कुलय् विश्वनिकेतन वना अखुन्हु नेपाल वइबलय्। वना, संयोगवश यःमरिपुन्हि ला दु। अले हेडमास्टर ला कर्णेल, हेरम्बराज कर्णेल। जि ला न्ह्याबलें वना। अले मतलब वं, थौं जि वनेत्यल धकाः खँ क्यने जुल। अले ला भचा च्वँ ले, थौं यःमरि पुन्हिया थन अछिं याये मानि धकाः धाल। गजब ताल। अले काय्‌सा भचा च्वँ धकाः। अले अन गुबुति थ्व नेपाल भाषा ब्वंपिं मस्त थ्व बथान, मतलब बथान धाय्‌का एकदम हे हल्का नु, हेडमास्टर कोठा या। अमि अब उके सम्भवतः उके यो छिं धयादी थें छम्ह या निम्ह अप्वः नेवाःत दइ मखु का। मला, उके स्वयेबलय् सीदु गैर नेवाःत का इपिं। अप्वः यानाः मधेसय् च्वंपिं का, अझ। च्वंपिं जुल। अले इमित अन व हलय् तयाः, नेपाल भाषा ब्वंकीपिं मिसपिसं, छिमिसं त्यःछिं त्यः निं हाय्‌केमाः धकाः, त्यःछिं त्यः, बक्सिं त्यः धकाः पुरा उन्त स्यनातःगु दु खनी सा। म्ये हाकल, म्ये हाय्‌काः अले हेडमास्टर फुक्कसित यःमरि व ब्वता ब्वता यःमरि तयाः इनाबिल का। मतलब, छौ माहौल अन क्रिएट जुल कि झीगु संस्कृति, पर्व, व अन गैर नेवाःत, हेडमास्टर गैर नेवाः, सहायक हेडमास्टरत गैर नेवाः, फुक्कं दु। अन थाय्‌माल धाःसा व नेपाल भाषा ब्वंकीपिं मिसपिं चाहिँ नेवाः हे खः। मिसपिं, अले जि छम्ह अप्वः नेवाः धयाबलय् मरु का। तर मतलब, थ्व किसिमं माहौल तयार याःगु ला, व फुक्कसिया, फुक्क ला थ्व येँ महानगरपालिका अथवा थ्व स्थानीय सरकारयात ब्यूगु अधिकार प्रत्यायोजन खः। नेपाल सरकार, मतलब संघीय सरकार, उकिया वया परिणाम खः। व छिकपिं थें ज्याःपिं टिचरतय् वया, गुरुपिनि वया खः धकाः जिगु अनुभव जक कनागु का। यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् सुशील जुयात न्ह्यइपु खँ कनादिल मखु ला। आः चाहिँ झी चाहिँ आः थ्व म्ये हालेगु पाखे वनेमाली का, मखु ला, यक्वसियां अछिं म्ये हालेगु धइगु मतलब चाहिँ थ्व म्ये हालेगु गनं सुरु जुल? जिं लुमंगु कथं चाहिँ नि, पवित्र छं चाहिँ म्ये हाःगु छौ न्हापा चाहिँ तसकं झी एफएम न्ह्याकाच्वनाबलय् छौ म्ये दनि व छु, बाला बाला चिंगु मिखा धाःगु। मखु ला। मिखा बाला बाला, गुपति। मिखा बाला बाला। मखु ला, व चाहिँ दकलय् न्हापा हाःगु म्ये धकाः धइगु धाःगु। अनं सुरु जूगु खः, उ इतिहास उइसिं न्ह्यः दु। गनंनिसें पलाः तयागु खः? अथे का, म्ये हालेगु धइगु ला मचांनिसें हालाच्वनागु जुल, मखु ला, अथे का। छेँय् छौ कथं जिथाय् छेँय्, जिम्ह अबु धाःबाजं थाइम्ह पति, मतलब धाःबाजं नं तसकं बांलाक थाइम्ह पति, जिमि बाज्या अजा धायेमाल, मखु ला, तबला थाइम्ह पति, जनबहालय् भजनय्, पुलां पुलांपिं मनूतय्सं सायद म्हस्यू नं जुइ, भाइसाहु धाइ जिमि अजायात। भाइसाहु धाइ भजन जुक्क थासय् जिमि अजा थ्यनाच्वनी का, तबला थायेत। अले जि कका दु, छम्ह रुसय् ब्वनावंम्ह कका, वं भचा भचा गिटार स्यनाबिल, अले मां नं म्ये हाले माःम्ह, अजि नं म्ये हाले माःम्ह, मखु ला, छेँय् अज्याःगु का जिमि। अबलय्निसें मचांनिसें म्ये हालेगु चाहिँ दु, बानी दु। अले स्कुलय् ब्वनाबलय् नं पासापिसं छंगु सः बांलाः म्ये हाः धकाः धाइ। स्कुलय् नं हिन्दी प्याखंया म्ये जुल, अले मेमेगु म्ये अथे अथे हालेगु खः, मखु ला। अले तर रेकर्डिङ यायेगु धइगु चाहिँ बिचाः मवः का। म्ये हालेगु जक जुल, म्ये हालाच्वना, पासापिसं धया हाल अथे। अले झी व, छु धाइ, लुमं ला झी छौ प्याखं म्हितौ दनि न्ह्यलं चाइगु गबलय्। न्ह्यलं चाइगु गबलय्, व झी न्हाचः नाक नेपाल भाषा साहित्य पाला, गं साहित्य पाला त्यू न्ह्यलं चाइगु गबलय्, जिपिं नरेश जि छौ प्याखं नं म्हितौ दु, दबू प्याखं संज्या साहित्य पालखं ग्वसाः ग्वःगु कि। व झी वीरगंजय् क्यं वनाबलय् थें च्वं। अबलय् गोविन्द ह्यूमत नं दु खला। वीरगंजय् क्यं वनाबलय्। दु, दु, दु। अन चाहिँ जिं म्ये हालाः न्यंकू का। झी प्याखं चाहिँ म्हिते रिहर्सल जुयाच्वंगु इलय् जिं गोविन्द ह्यूमतयात म्ये हालाः न्यंकाबलय् गोविन्द ह्यूमतं छु धकाः धाःसा, छं म्ये हालेगु ला बांलाः, छंगु सः बांलाः, जिं छन्त छपु म्ये हाय्के धकाः वं धाःगु छु वय्कलं जितः धाःगु। अले व छौ नं जिगु निंतिं हःपाः थें जुल। अले लिपा थुखे चाहिँ आः व जि पासापिं दु का निम्ह बर्मूत, पक्का बर्मूत का इपिं हानं। तर नेवाः भाषां खँ ल्हाइपिं का, सकस्यां म्हस्यू, थन डब्ल्युडिबी नं वये धुंकल, प्रभात रिमाल छम्ह, अले छम्ह मेम्ह चाहिँ पासा वया काय्‌चा धायेमाःम्ह पति, उमेश रिमाल धाःम्ह पति का। इपिं निम्ह पासापिं, अले वया पासापिन्थाय् छेँय् वनेगु, जि बहनी बहनी जुल कि प्रभातयाथाय् छेँय् वनेगु का। छेँय् वने, जिपिं अन कःसि च्वने, गिटार थाय् म्ये हालेगु, हा हु, वया ला खने वया ई जुल, मखु ला, अले अन चाहिँ यानाच्वंच्वं जिं चाहिँ छपु नेवाः म्ये लय्‌तया, थ्व मिखा बाला बाला सँ कुलि कुलि धाःगु म्ये लय्‌तया। अले प्रभातयात न्यंका, प्रभातं चाहिँ, ओहो, बांलाः नि थ्व का, जिं नं म्ये छपु थथे च्वयातयागु दु, छकः छं स्वयेगु ला धाल। थथे स्वया, लय् लय् तया। अले अनं चाहिँ जिगु पलाः न्ह्यात का। जिमिसं चाहिँ ख्याः यायां, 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 उमेशं नं जिं नं म्ये छपु च्वयागु दु धाल। मखु ला, सः मसः म्ये चाहिँ भचा भचा भिंका भांका लय् लय् तया, अथे यानाः चाहिँ जिमिसं आल्बम हे नं पिकया। मखु ला, अले अथे यानाः चाहिँ बांलात धकाः धायेमाली। व थ्व ख्यलय् पलाः न्ह्यात। गोविन्द ह्यूमतं न्हापां जितः व कतांमरिचा धइगु झी गणेश अपार वैद्य, वय्कःया च्वसां पिज्वःगु म्ये चाःया निंतिं दकलय् न्हापां जितः म्ये हाय्कादिल। थुकथं चाहिँ जिगु पलाः न्ह्यात का। अले लिपा चाहिँ वया झ्वलय् छिमिसं चाहिँ छगू नेपाल नेवाः बिटल्स धकाः पिकाल मखु ला। अले व इलय् दुनि, व इलय् ला जिमिसं ला व लगभग लगभग थ्व 28-29 वर्ष न्ह्यः खः मखु ला, न्ह्यः। अले नेवाः बिटल्स 50 साल ला, 30 वर्ष दत का मखु ला। अले 30 वर्ष न्ह्यः खः। अले व इलय् चाहिँ मनूतय्सं छु धाइ धाःसा, ओहो, थुमिसं ला ठ्याक्कै नेवाः बिटल्स थें गिटार थाइ वा, नेवाः बिटल्स थें, नेवाः बिटल्स थें ठ्याक्क ड्रम थाइ, इमिसं थें, यो बांलाक थाउल्या धकाः। व टाइमय् ला व छु थ्व चाहिँ, इमित छु धाइ, ट्र्याक, मखु ला, ट्र्याक। व ट्र्याक काये ज्यू धकाः मस्यू। धइगु मतलब, व इलय् छिमिसं गय् यानाः भेटे याना चाहिँ, गय् यानाः चाहिँ व चाहिँ, थ्व चाहिँ प्राविधिक खँ चाहिँ थ्व गय् धकाः धाःसा, प्राविधिक खँ, झी थ्व नेवाः बिटल्सय् झी पासा छम्ह दु नि, निर्मल तुलाधर। निर्मल तुलाधर चाहिँ बिटल्सया तसकं हे फ्यान का व। बिटल्स धाल कि हुरुक्क का, उकिसनं नं जोन लेनन धाल कि ला हुरुक्क जुइम्ह पति का व। हला, अले व चस्मा नं ग्वग्वः लाक जोन लेननया थें चस्मा तया जुइ नि व, हला। खँ जुइ। ख्वाः नं जोन लेनन थें च्वं भचा भचा। भचा तपाः ख्वाः, भचा जोन लेनन स्वया, हला। सनं कुलकुलि चिं थें च्वं। सनं कुलकुलि चिं। अले व चाहिँ इन्फ्लुएन्स ब्यान्डयाम्ह जुल। अले प्रभात रिमालजी चाहिँ थुके जिमि चाहिँ हानं द स्नोम्यान ब्यान्ड धकाः दु। अले जिमि प्रभातयाथाय् छेँय् म्ये हाले च्वनेगु थुके झी भाइराजा तुलाधर म्हस्यू जुइमाः, वय्कः थौंकन्हय् भतिचा उसाँय् मदु वय्कःया। भाइराजा तुलाधर व प्रभातया छेँय्, भाइराजा दाइया छेँय् नाप नापं हे का। मला, अले व भाइराजा दाइपिन्सं न्यनाच्वनेगु का। अले व विनय स्थापित चाहिँ थुके इन्फ्लुएन्स ब्यान्डयाम्ह जुल। विनय नं, विनय, प्रभात व भाइराजा दाइ छगू हे त्वालय् छगू हे चुकय् का, पालय्। अले जि अन प्रभातयाथाय् छेँय् वनेगु जुल। अले भाइराजा दाइनं न्यनाच्वने, विनय, जि व प्रभात, जिपिं स्वम्ह चाहिँ म्ये म्ये हालाच्वने का। गुबलें बिटल्सया म्ये हाल, गुबलें छु म्ये हाल, गुबलें छु म्ये हाल। अथे नं, अले व भाइराजा दाइनं धाल ला गय् जुइमाः का, थुके थ्व कमलरत्न तुलाधर दाइ जुल, उदयमान ताम्राकार जुल, जुजुरत्न तुलाधर जुल, थ्व निर्मल तुलाधर जुल, वय्कःपिन्सं चाहिँ नेवाः सांस्कृतिक पुचः धकाः छगू दय्कूगु दु का, म्हय्खा पिथना धकाः। अले व पुचलं चाहिँ म्हय्खा पिथनाया नामं चाहिँ थ्व नेवाः बिटल्सया म्येयात नेवाः भाषां हालेगु धकाः चाहिँ यानादिल खनी। अले आः क्यु सुइतले धकाः धाःबलय् अले भाइराजा दाइनं, तर जिथाय् दु, अन व किजापिं अन म्ये हालाच्वनी, न्हिं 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 बिटल्सया म्ये हालाच्वनी धकाः धाल। अले जिमित धाल का। जिमि ला नेवाः भाषां हालेगु धाल का ज्यू धकाः, न्हापालाक ला नेवाः भाषां नं हाले जी ला धयाथें नं च्वन, छाय् मवः मखु ला। नेवाः भाषां नं हाले जी ला धयागु मतिइ हे मवः। अले लिपा चाहिँ निर्मलं जिमित म्ये न्यंकल, का थथे यानाः हालेगु का, अथे यानाः हालेगु का धाल। जिमिसं छुं मखुसां नं व नेवाः बिटल्सया म्ये पिकायेत 2 ला 3 ला ति धइथें जिमिसं प्र्याक्टिस याना। न्हिं न्हिं बहनी निर्मलयाथाय् छेँय् वनेगु, निर्मलया छेँय् अन ट्र्याक हाय्केगु। निर्मलं चाहिँ व अबलय् जापानय् नकतिनि नकतिनि व काराओके धकाः चाहिँ पिहां वःगु का। अले बिटल्सया काराओके दु का। व बिटल्सया काराओके चाहिँ निर्मलयाथाय् दु। निर्मलं गनं हल, गय् यानाः हल चाहिँ मस्यू, तर वय्कःयाके दु का। अले वय्कःयाथाय् छेँय् जिपिं चाहिँ न्हिं न्हिं च्वनाः बहनी बहनी व काराओके म्ये हालाः, अले लिपा रेकर्डिङ याये वनागु का। रेकर्डिङ यानाः व ला छगू इतिहास हे खः, छाय् धाःसा व इलय् चाहिँ न्ह्याथाय् छेँय् नं, न्ह्याथाय् छेँय् नं व म्ये हाय्कातयागु। तर उकी चाहिँ छगू मेगु छगू चाहिँ खँ छु धाःसा उकी खुपु म्ये जक काराओके, खुपु म्ये चाहिँ थन हे च्वंपिं म्युजिसियनतय्सं थाः। उकी चाहिँ छम्ह सुनिल गुरुङ धाःम्ह, छम्ह भूपालमान सिंह, अले मेपिं सु सु, जिं चाहिँ ठ्याक्क नाम मसिल, निर्मलं चाहिँ स्यू का, व नं मेपिं सुनां अले आः थ्व हे झ्वलय् दनि, थ्व हे झ्वलय् लिपा चाहिँ नेवाः बलिउड, नेवाः हलिउड, छु पिकादँ मखु ला। पिकाये मनूतय्सं भचा भचा कमेन्ट नं यात का। छु नेवाःतय्सके चाहिँ संगीत, नेवाः पहः हे मरु खः ला धकाः। छाय् कर्पिनि कयाः चाहिँ हालेमाःगु खः धकाः। आः थः पवित्रया थः हे बिचाः दइ मखु ला, त छकः नं हाल धकाः। थः लजिक दइ। व लजिक छकः न्यने का। मखु, नेवाः बिटल्स ला ख्याः यायां जूगु जुल मखु ला। अले नेवाः बिटल्स याये धुंकाः मनूतय्सं छगू ला झी थःगु हे पहःया म्ये न्यनाच्वंपिन्त छगू मेगु हे पहःया म्ये न्यने दत नि सा। अले मनूतय्सं यय्कल। न्हाचः नरेशं धाःथें नि, गुलि गुलि मनूतय्सं ला छु धाःसा बिटल्स स्वयाः बांलाक हाले धइगु का। मखु ला। अझ गुलि गुलिसिनं ला थुलि तक नं धाल ला कि छिमिसं हाःगु म्ये ला ठ्याक्कै बिटल्सं हालातःगु का धकाः। कि बिटल्सया म्ये जिमिसं हाःगु धकाः मखु कि जिमिसं हालागु म्ये बिटल्सं हाःगु धकाः। छाय् धाःसा न्हापालाक जिमिगु म्ये न्यन, अले लिपा बिटल्सया म्ये न्यंबलय् ला, ओहो, थ्व नेवाःतय्सं हाःगु म्ये बिटल्सं हाल धइथें नि, अय् कमेन्ट याःपिं नं दु का। तर मू खँ चाहिँ छु धकाः धाःसा, उकथं याये मज्यूगु खः। तर छगू छुं झीसं संगीत ख्यलय् गज्याःगु गज्याःगुपति संगीत मनूतय्त ययाच्वंगु दु धकाः क्यनेगु निंतिं गबलें गबलें झीसं अथे नं यायेगु ठीक जू का, तर व न्ह्याबलें याये मज्यू। छाय् झीगु थःगु हे नं ला दु नि। आः जिं अले लिपा चाहिँ नेवाः बलिउड यानाबलय् नं थ्व नं आकाझाकां जूगु पति का थ्व। नेवाः बलिउड नं तसकं आकाझाकां जूगु का। नरेश लुमं जुइमा, जिं स्वयेबलय् झी एफएमय् यानाच्वनागु इलय् थें च्वं, जिं रूप तेरा मस्ताना धाःगु हिन्दी म्येयात नेवाः भाषां हाला का। ला? व चाहिँ जिगु क्यासेट दु, व मेरो, जिं थौंकन्हय् इलय् ब्यलय् न्यना न्यना व। व ला लिपा तिनि जुल का, व एल्बमय् पिहां वः लिपा तिनि। न्हापालाक छपु जक म्ये यानागु नि। व नं निर्मलं हे का, झीसं नेवाः बिटल्स याये धुन, आः छकः हिन्दी म्ये छपु जक याये धकाः रूप तेरा मस्तानायागु चाहिँ नेवाः भाषां हालागु का। व मला रूप छंगु तसकं बांलाः धकाः हालाः व छपु म्ये चाहिँ एफएमय् हाय्केत बिया। एफएमय् लोकं नं वात, मनूतय्सं यः नं यय्कल। व म्ये पिहां वःगु जिं स्वयेबलय् 5 दँ 6 दँ लिपा जुइमाः का। हाकनं चाहिँ थ्व मध्याह्न रत्न कसाः धाःम्ह जिमि कसाः दाजु छम्ह दु। वय्कलं म्ये छपु च्वयादिल का। अले थ्व म्येयात नं रेकर्ड याये धाल। व म्ये छु ले धाःबलय् बार बार देखो, हजार बार देखो धाःगु पति शम्मी कपुरया म्ये दु नि, हिन्दी फिल्मया। व म्येया लसय् चाहिँ वय्कलं म्ये च्वयादीगु जुयाच्वन का। वल वल खँ ला व न्यासि न्यासि चाःम्ह धाःगु पति व च्वयादीगु जुयाच्वन। अले का थ्व म्ये रेकर्डिङ याये धकाः जिपिं स्टुडियो वना, पासाया स्टुडियो दु। अले रेकर्डिङ यानाच्वनागु का। व म्ये रेकर्डिङ यानाच्वनाबलय् अन जि पासा अनिल तुलाधर व अले भूषण श्रेष्ठ धाःम्ह दाजु छम्ह, निम्ह पार्टनर खः। अन स्टुडियो ठ्याक्कै म्ये रेकर्डिङ यानाच्वनाबलय् दं ला, ओहो, छं ला गजब म्ये रेकर्डिङ यानाच्वन। थ्व ला शम्मी कपुरया म्ये मखु ला धाल, खः धकाः धया। का थ्व म्ये ला न्ह्यइपु स्वनी थें च्वं धाल का। अले छंके मेगु नं म्ये थ्व छपु जक यायेत्यनागु ला कि मेगु नं यायेत्यनागु ला? मरु, मेगु ला मरु, थ्व हे छपु जक यायेत्यनागु धकाः धया। का का मेगु नं म्ये दय्के, का जिमिसं एल्बम पिकयाबी धाल का इमिसं। मला, वय्कःपिन्सं अथे धाल। आः गन एल्बम पिकाः, अन व चाहिँ गय् धाःसा स्वन्ति न्ह्यः का। लक्ष्मी पुजा, झी म्हपुजा खुन्हु एल्बम मीगु चलन। व धयागु चाहिँ जिं स्वयेबलय् लक्ष्मी पुजा अथवा म्हपुजा स्वयाः 7 न्हु 8 न्हु न्ह्यः जक खँ का व रेकर्डिङ यानागु। अले धात्थें खः ला? खः धाल। अले जिं निर्मलयात स्वापू तया, निर्मल तुलाधरयात स्वापू तया, थथे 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 धाल। निर्मलयाके थ्व हिन्दी म्ये ट्र्याक दु ला धकाः न्यना का। खाराओके दु ला धकाः न्यनाबलय् वं छुं छुं दु धकाः धाल। अले व दु धाःगु पति व खाराओके चाहिँ कयाः, अले उकियात चाहिँ म्ये च्वयेत धया का, सुरेश किरणयात धया, अन वया दुर्गालाल सरयात धया, मखु ला? वय्कःपिन्थाय् वनाः चाहिँ थःम्हेस्यां लय् बियाः म्ये च्वकाः दुर्गालाल सरयात ला सुरेश किरणयात म्ये च्वयाबिया का, थ्व म्ये लसय् चाहिँ म्ये च्वयाबियादी माल धया। थुके विराज काजी राजोपाध्याय वय्कलं नं का जिं छपु नं च्वयाबी धाल। अले व अन स्टुडियो चाहिँ जिपिं छपु छपु, छपु छपु यानाः रेकर्डिङ याना। अथे धयागु चाहिँ छु धाःसा, फोनं म्ये काल, अले म्ये च्वया काल, फोनं चाहिँ अब च्वमिक म्ये काल, च्वया काल, अले स्टुडियो दुने वनाः म्ये हालेगु। उलि याकनं याकनं यानाः 8 न्हुया दुने ला एल्बम हे पिकाये माःगु। छाय्धाःसा म्हपुजा खुन्हु हे जक मी फइ, मेबलय् ला मी फइ मखु। अले लक्ष्मी पुजा खुन्हु तक जिमिगु रेकर्डिङ जुयाच्वन तिनि का। लक्ष्मी पुजा खुन्हु न्हिनय् फाइनल मिक्सिङ यानाः चान्हय् चच्छि कपी यानाः कन्हय् खुन्हु सुथय् म्हपुजा खुन्हु मियागु पति का। अले कभर डिजाइन चाहिँ हानं कमल तुलाधर दाजुं यानादीगु का। अय्‌यानाः नं ज्या याना का। व ला, व नं सुपर हिट हे जुल नि। व नं यय्‌कल, मनूतय्‌सं यय्‌कल। मनूतय्‌सं यय्‌कल, मखु ला। तर व न्ह्याबलें चाहिँ याये मज्यू का। व न्ह्याबलें चाहिँ याये मज्यू। गबलें गबलें छकः निकः झीसं यायेमाः, सवाः हीकेत यायेमाः। तर झीगु थःगु हे दय्‌क दय्‌क मेगु यानाच्वनेमाः धयागु मदु। आः जितः ला गबलें गबलें गथे दुःख ताः धयाः धाःसा, जितः अप्वःसिनं नं खय्‌त ला न्हाचः नरेशं धाःथें राजमति वा मतिना याये वा, जिगु मेमेगु म्ये नं छपु निपु नेपाल भाषा हिट मजूगु म्ये मदुगु मखु, तर दुसा नं त अप्वःस्यां जितः नेवाः बिटल्सयाम्ह, नेवाः हलिउडयाम्ह, नेवाः बलिउडयाम्ह धकाः म्हसीकेबलय् जितः गबलें गबलें चाहिँ व महासा ज्यू ला थें च्वना वइगु का, छाय्‌धाःसा अथे मधाःसा ज्यू थें च्वं। अथे मधाःसा अथवा व महासा ज्यू ला थें च्वना वल। छाय्‌धाःसा ज्यू ला मेमे म्ये नं दु नि सा, मेमे म्ये ला मनूतय्‌सं मन्यंगु जुल। धायेबलय् झी न्यनीपिनिगु सवाः चाहिँ गज्याःगु जुयाच्वन ले, न्यनीपिन्त गज्याःगु म्ये यःगु जुयाच्वन ले धयागु ला थुकिं क्यन नि। संगीत संयोजन चाहिँ इमिगु थें जूसा जक झीगु यःगु जुयाच्वन का। झीगु जुयाः इमिगु थें संगीत संयोजन जूसा यःगु जुयाच्वन। आः जिं आः मेगु पाखे छकः वने का। थ्व न्हाचः खँ ल्हात नि व झी सज्या साहित्य पालापाखें याःगु पति थ्व धिंग्यापाला कासा झीसं अले गं साहित्य पालापाखें झीसं चाहिँ ब्वति काः वना। आः थन चाहिँ स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त जिं छगू कनाच्वना कि जि खास चाहिँ दकलय् न्हापां चाहिँ भाषा ख्यलय् पलाः तये धइगु पवित्र, पासा पवित्र, अले पासा निर्मल, गुकी चाहिँ थ्व सज्या साहित्य पालापाखें चाहिँ छधाः प्याखं धेंधेंबल्लाः कासा यायेत्यंगु खनिसा। अले अन चाहिँ पासा निर्मलं चाहिँ न्हिलं चाःगु गबलय् धकाः चाहिँ छगू अन छधाः प्याखं, न्हिलं चाःगु गबलय् धकाः चाहिँ छगू छधाः प्याखं च्वःगु खनिसा। अले उकी चाहिँ प्याखं म्वः माः, प्याखं म्वः माली झ्वलय् चाहिँ अन कीर्तिपुरय् ब्वनाच्वंपिं माल। अले वया झ्वलय् चाहिँ निर्मल, पवित्र वया जिमित माः वः। मतलब माः वः धइगु मतलब सुं दु ला धकाः स्वः। उकी मुँडय् जि नाप नं कन्ट्याक्ट जुल। कन्ट्याक्ट जुयाः चाहिँ इपिं धायेबलय् पवित्र, निर्मल नाप, अले मेपिन्सं सः थुके चाहिँ थुके मिम दु, मिम नं थन वइच्वंगु जुल। पासा मिम जुल। अले प्रदीप साय्मि, इपिं फुक्कं दक्व जानाः चाहिँ झीसं ज्याझ्वः, झीसं प्याखं म्हिता, मखु ला, म्हिता। अले वया प्याखं म्हितः झ्वलय् चाहिँ झी पवित्र नाप चाहिँ, पवित्र गुलि क्यालिबरम्ह मनू, गुलि क्यापासिटी दुम्ह मनू, उकिं सय्‌के सीके चाहिँ गुलि दु धइगु चाहिँ खास पवित्रपाखें सय्‌कूगु खः, निर्मलपाखें सय्‌कूगु खः। उकिया लागि यक्व यक्व सुभाय् पवित्रयात ला। आः वया झ्वलय् दनि जिं छाय् धाःसा, थ्व अन्तर क्याम्पस नेपाल भाषा साहित्य पाला धकाः व इलय् चाहिँ हरेक क्याम्पसय् छगू साहित्य पाला दु। मखु ला? त्रिचन्द्रय् जः साहित्य पाला, मखु ला? गनं सुकुन्दा, मखु ला? आः गनं चाहिँ सन्ध्या, आः गं साहित्य पाला, आः जितः दक्वं नां ला मवः ला थन। व दु, व इलय् चाहिँ गनं धेंधेंबल्लाः म्ये कासा जुइ, गनं चाहिँ न्ह्यसः लिसः कासा जुइ, मखु ला? गनं गनं चाहिँ छु, म्ये न्ह्यसः लिसः कासा, अले छु, अन प्याखं हुला कासा नं। हुला प्याखं, हुला प्याखं नं जुल, मखु ला? आः चाहिँ पवित्र नि, पवित्र चाहिँ प्रत्यक्ष रूपं चाहिँ आः थुके संलग्न जूगु कारण जुल। जः साहित्य पालालय् ला दांभरि जुया ज्या याःगु जुल, मखु ला? अन वया हानं फुक्क साहित्य पालापिंपाखें निम्ह निम्ह जानाः चाहिँ छगू हानं सेन्ट्रल कमिटी थें नेपाल भाषा अन्तर क्याम्पस कमिटी धकाः छगू दय्‌कातःगु दु, मखु ला? उगु छकः इतिहास कले, मतलब, उकिं छाय् धाःसा, छाय् इम्पोर्टेन्ट धायेबलय् थगुने वये थासय् ज्या याना वःपिं झी पासापिं गुलि नं दु, आः जिं खनाच्वंगु दु, मखु ला? इपिं चाहिँ आः व टिनेज टाइमय् सुरु याःपिं का खास। आः चाहिँ 50 वर्ष नाघे जुइ धुंकल, लगभग लगभग गुगुंपिं ला झीसं सिनियरपिं ला 60 वर्ष थ्यने धुंकल चाहिँ। आः तकं एक्टिभ, व गुलि तक ज्या याइ, तर व चाहिँ एकदमै आः थौंकन्हय् व खतम जुया वन। मखु ला? आः थौंकन्हय् थ्व चिज चाहिँ व इलय् पति एक्टिभिटिज का बचा हाकय् इतिहास का कंस गय् याना कने। मतलब छकः न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त। नेपाल भाषा साहित्य पाला। अन्तर क्याम्पस नेपाल भाषा साहित्य पाला इतिहास। अन्तर क्याम्पस नेपाल भाषा साहित्य पालाया इतिहास धयाबलय् जि अन्तर क्याम्पसय् वने न्ह्यः स्वयाः यक्व हे पुलां खः। छाय् धाःसा उकिया इतिहास धयागु नेपाल सम्बत 1080, अथे धयागु 1080 पाखे खः। उबलय् अन्तर क्याम्पस नेपाल भाषा साहित्य पाला धकाः दकलय् न्हापां, नेपाल भाषा साहित्य पाला धकाः दकलय् न्हापां चाहिँ त्रिचन्द्र क्याम्पसय् छगू साहित्य पाला दय्‌कूगु जुल, नेपाल भाषा ब्वमिपिनिगु। अले उकिया नायः, संस्थापक नायः हे हितकर वीरसिंह कंसाकार। मखु ला, वय्‌कः चाहिँ संस्थापक नायः जुल। वय्‌कःपिन्सं अले उकी लिपा पद्मरत्न दाइपिं, मेमेपिं सकलें यक्व हे दु का, नर्मदेश्वर प्रधान सर, पद्मरत्न दाइपिं, अबलय् त्रिचन्द्र कलेजय् क्याम्पस धयागु नं यक्व दु मखु, प्यंगू न्यागू क्याम्पस जक खः, मखु ला। अन ब्वंपिं अथे दुगु जुल। तर मू खँ चाहिँ छु धाःसा झी वनागु इलय् तक ला व यक्व हे न्ह्याः वने धुंकूगु पति जुल। अय्‌जूगुलिं उकिया यक्व हे पुलांगु खँ ला जिं नं मस्यू। तर जि वनागु इलय् चाहिँ अन्तर क्याम्पस नेपाल भाषा साहित्य पालाखय् जि स्वयाः न्ह्यः थें च्वं जिमित चाहिँ झी राजा शाक्य, डाक्टर केशवमान शाक्यया किजा राजा शाक्य, अरण्य स्थापित, अले अथे चाहिँ मेपिं, सुजीव बज्राचार्य, वय्‌कःपिन्सं जिमित लःल्हाना थकूगु का। जिमि व पाः हिली नि, जिपिं चाहिँ वनाबलय् जिमित लःल्हाना थकूगु जुल। अले जिमिगु पालय् चाहिँ ओमकारेश्वर श्रेष्ठ जुल, आः थौंकन्हय् डाक्टर ओमकारेश्वर श्रेष्ठ, अथे चाहिँ अन वया त्रिलोचन प्रधान जुल, मला, त्रिलोचन श्रेष्ठ, मला, त्रिलोचन श्रेष्ठ जुल, अन वया सुभाष श्रेष्ठ, अन वया चाहिँ रोशन तुलाधर जिगु पालय् मरु थें च्वं, दु का न्ह्याथाय् नं जिपिं नं व छगू पुचः हे दु जुल। जिमिसं चाहिँ व अन्तर क्याम्पस नेपाल भाषा साहित्य पाला धकाः यानागु जुल, मखु ला। अबलय् चाहिँ छु धाःसा दयारत्न शाक्य, झी दयारत्न शाक्य धकाः धायेबलय् हानं झी पोर्टल्यान्डय् दया दाइ मखु, मेम्ह पति दयारत्न शाक्य खः। वय्‌कः चाहिँ छ्याञ्जे जुयाच्वनादीगु। तर विशेष हुनिं चाहिँ लिपा छु छु जुयाः चाहिँ वय्‌कलं छ्याञ्जे मजुइगु, अले जितः छ्याञ्जे याःगु का। जि चाहिँ अबलय् अथे दच्छि दत्या धइथें छ्याञ्जे जुया। व छ्याञ्जे जुयाच्वनागु इलय् जनआन्दोलन जुयाच्वंगु ई का, 46 सालय् जनआन्दोलन जुयाच्वंगु ई खः, व जिपिं अन्तर क्याम्पसय् जुयागु इलय्। व हे खः, व जि चाहिँ थुके त्रिचन्द्र क्याम्पसपाखें चाहिँ प्रतिनिधि जुया वनागु जुल। त्रिजन क्याम्पसय् नेपाल भाषा साहित्य पालापाखें प्रतिनिधि जुया वना, अले मेमेपिं मेमे क्याम्पसं झाःपिं जुल। उकथं वनागु खः का। अले थौंकन्हय् चाहिँ व अन्तर क्याम्पस अयो चाहिँ पालात दु कि मदु? मखु, पाला दनि, पाला दनि, गनं गनं चाहिँ पाला गबलें गबलें चाहिँ थ्व पालाखं ज्या नं यानाच्वंगु दु। गथे कि सुकुन्दा साहित्य पाला धकाः थ्व आः आरआर क्याम्पसय् नेपाल भाषा ब्वनीपिं भचा दयेवं आः हानं सुकुन्दा साहित्य पाला धकाः अन ज्याखँ न्ह्याकेगु जुयाच्वंगु दु। आः भतिचा आः थुके पद्मकन्या क्याम्पसय् नं पलेस्वां साहित्य पाला धकाः आः बुलुं अन नं ज्याझ्वः न्ह्याकेत्यंगु दु, छाय्धाःसा अन आः नेपाल भाषा ब्वनीपिं दयावल। अथे जूगुलिं अन चाहिँ नेपाल भाषाया ज्याझ्वः आः न्ह्याके थें च्वं। अथे प्राइम कलेजय् नं छगू चाहिँ छु पाला धकाः चाहिँ छगू दय्कूगु दु का अन। अन नं चाहिँ छगू निगू इलय् ज्या नं याःगु खः, आः नं चाहिँ छगू ज्या यायेमाल धकाः अन हाकनं न्हूकथं न्ह्याकेमाल धकाः वइच्वंगु दु। व हे खः। जुया वइ जुइ हानं बुलुं बुलुं। छाय्धाःसा नेपाल भाषा माः, नेपाल भाषा ब्वनेमाः, ब्वंकेमाः धइगु जुया वःगुलिं आः हाकनं हाकनं जुया वइ जुइ का। खः। दन चाहिँ न्ह्याबलें चाहिँ जिं दक्व न्ह्यागु थन गुलि नं झी थन डब्ल्युटिभीलय् पाहांत झाइ। व अन्तर क्याम्पसय् पहिला चाहिँ आबद्ध जुइधुंकूपिं, व फुक्कसित जिं छगू हे न्ह्यसः तयेगु खः कि व इलय् चाहिँ गु सना, गु एक्टिभ जुया वःपिं खः, थौं तक व कन्टिन्युटी जुयाच्वंगु दु। जिगु छगू अनुभव कथं चाहिँ झीसं गुड नाइट एफएम नेपाल भाषा ज्याझ्वः धकाः न्ह्याका। उकी यक्व पासापिं दुहां वल, ज्याझ्वः न्ह्याकीपिं जुया अथवा चाहिँ प्रशासन यसो एडमिनिस्ट्रेटिभ जुया दुहां वल मखु ला। व झी गुड नाइट एफएम नेपाल भाषा ज्याझ्वः। अले उकी चाहिँ गुलि नं दुहां वःपिं पासापिं आः 50म्ह 60म्ह मुल्याक पासापिं दुहां वल। दुहां वल। उकी अन्तर क्याम्पसं व ज्या याना वःपिं पासापिं उकी च्वनाः अझ एक्टिभ जुल। अले व त्वःते धुंकाः नं आः तक नं एक्टिभ जुयाः चाहिँ अझ उइसिं नं बांबांलाक ज्या यानाच्वंगु दु। तर चाहिँ गुलि पासापिं चाहिँ अन्तर क्याम्पसं मखु, तर अन व इलय् ज्या याइत अन त्वःतल, अले पछि इपिं चाहिँ त्वःता वंगु दु मखु ला। छगू हिसाबं चाहिँ थ्व अन्तर क्याम्पसया अनुभव यानाः चाहिँ इमित कन्टिन्युटी बियु नं छगू जुयाच्वंगु दु का। जस्तै आः पवित्र जुल, जे जुल, थन मेमेपिं गुलि नं पासापिं दु, कन्टिन्यू बियाच्वंगु दु। ओके, उकी महत्व दु मखु ला। आः चाहिँ झी थुकी चाहिँ हानं गुड नाइट एफएम छकः पाखे वने का मखु ला। दकलय् न्हापां ला, दकलय् न्हापां मखु ला। 2053 साल भदौ 1 गते नेपाल भाषा ज्याझ्वः गुड नाइट एफएम धकाः चाहिँ थ्व 100 मेगाहर्जय् चाहिँ दकलय् न्हापां सः थ्वय्कूम्ह पवित्र मखु ला। व इलय् अनुभव गथे च्वं? व इलय् अनुभव आः तक लुमं ला? व इलय् आः व ला, उका थन पासा निर्मल नं थन खने दु आः। निर्मल नं वइच्वंगु दु। मला, निर्मल दु, नरेश छया जुल, हला। झीसं सः राजशिष्य, पासा राजशिष्य, आः थुकी टिमया बारे खँ ल्हाये मखु ला, टिमया बारे कने छकः नां काये। आः झीसं खय्‌त ला, राजशिष्य, पवित्र कसाः, निर्मल बज्राचार्य, अले विजयरत्न तुलाधर। विजय दाइ जुल, विजयरत्न अले मिता बज्राचार्य। मिता बज्राचार्य। झी न्याम्हय्सिगु, खुम्हय्सिगु पुचः जुल, मखु ला। दकलय् न्हापां अन नवानाम्ह ला जि हे खः। तर छु धकाः धाःसा, व नवानाबलय् नं न्यफेमय् गय् यानाः नवायेमाः, गथे यानाः नवायेमाः धइगु नं मस्यू। अले छगू स्क्रिप्ट च्वयाः थथे यानाः नवाये माली का, थथे यानाः म्ये हाके माली का धकाः मेपिसं यानाच्वंगु पति थथे छकः न्यनाः, अले झीसं नं थथे यानाः यायेगु का धकाः अथे यानाः यानागु खः। जितः लुमं आः तक नं व गुबलें ल्वःमनी मखु, छाय् धकाः धाःसा, जि अन नवाना च्वंच्वं हे जिगु सः खाना वः। मला, जि आः छगू कथं चाहिँ सः हे खाः का, नवाये ग्याः थें सः हे खाना वः। अले व इलय् अन तुरुन्त फोन वये धुंकल का। फोन वये धुंकल का पिने चाहिँ। सु नवाःम्ह सु व? गयो ग्याक्क नवाः व, सः हे खाः का धकाः। अले दःचा याना प्राविधिक पासा व झी राजं निर्मलं नं खः। वया चाहिँ, ए, गय् यानाः नवानाच्वनागु, ए, ग्याक्क नवाये माल धकाः। जि ग्याःगु नं मखु, छुं नं मखु, तर गय् गय् जिगु सः हे खाः का। व गुबलें ल्वःमनी मखु। अले व दकलय् न्हापां हानं जिं नवानाबलय् छगू चाहिँ छु धाःसा नेपाल भाषाया खँग्वः छ्यलेमाः धकाः, अन चाहिँ झी पोस्ट बक्स, मखु ला, पौद्यां ल्याः धकाः झीसं धायेगु नि। सायद चाहिँ अन गुड नाइट एफएमया पौद्यां ल्याः धकाः 668400 धकाः धाइगु लुमं का। नेपाल भाषां ल्याः एफएमय् दकलय् न्हापां धाःगु व हे जुइमाः का। 668400 धकाः धाइगु। अले कन्हय् खुन्हु, कंस खुन्हु अन चाहिँ झी म्हस्यूपिं, झीत म्हस्यूपिं धायेमाल का। आंकन नरेशयाथाय् छेँय् नापलात नि। एफएम न्यंपिं नरेशयाथाय् छेँय् नापलाःबलय् म्हिगः व दक्वं ठीक जू, नवाः दक्वं हे बांलाः। अले व नेवाः भाषां धाःगु नं दक्वं हे बांलाः। तर छु धाःगु, छु धाःगु जिमिसं छुं हे मथू, चाइनिज भाय् नवाः थें च्वन धकाः लुमं का। न्ह्याचा व छौ न्ह्यइपुसे च्वं, एफएमय् यानाबलय् उगा निर्मल दु, नरेश दु, जिमि ला ख्याः यायां, न्ह्यइपुक ज्याझ्वः यायां, सः मसः जिमिसं अबलय् छुं हे, जिपिं गनं हे गुगुं नं कथं ट्रेनिङ कयातःपिं नं मखु, सय्‌का वनापिं नं मखु। गथे गथे का, गथे गथे जिमिसं यायां वना, तर व इलय् जिपिं छौ चाहिँ छधी जुयाः यानाच्वनागुलिं खः ला गय् खः, वं वइत ग्वाहालि याः, वं वइत ग्वाहालि याः, व थःम्हस्यां मस्यू, मेम्हय्‌सिके न्यनेगु, थःम्हस्यां स्यू, मेपिन्त स्यनाबीगु, अज्याःगु यानाः जिमिसं यानागु जूगुलिं खः ला गय् खः, मेमेगु एफएम स्वयाः जिमिसं यानागु एफएमया व ज्याझ्वः चाहिँ तसकं तसकं बांलाःगु जुल का। आः वया झ्वलय् चाहिँ आः जिं न्ह्यथने माःगु खँ छु धाःबलय् जिपिं ला खास भाषा ख्यः, भाषा अझ सः ज्ञान दुपिं मखु। थन भाषा सःम्ह धइम्ह चाहिँ पवित्र व निर्मल हे खः। निर्मल, अझ व इलय् ला निर्मलयाके झीसं न्यनेगु नि हला। अले निर्मल थन हे दु। पवित्र चाहिँ, पवित्र थन छु धाःसा चाहिँ एकदम बांलाक छौं आखः बांलाः, एकदमै आखः बांलाः, मखु ला। अले झी चाहिँ, झी ज्याझ्वः न्ह्याकापिं मय्‌जुपिं, आः जिमित हे जुल, पुरा चाहिँ स्क्रिप्ट च्वयाबी का नि, स्क्रिप्ट, बांलाक स्क्रिप्ट। स्क्रिप्ट च्वयेगु ज्या चाहिँ पवित्र का, मखु ला। अले स्क्रिप्ट गबलें गबलें न्हिकेगु नं खँ जुल नि स्क्रिप्ट च्वयेगु, याद ला। आः छौ धाये ला ले, धाये ला। छकः चाहिँ गय् जुल धाःसा, नरेशं याःगु पति खँ का। गय् जुल धाःसा जिं स्क्रिप्ट चाहिँ च्वया, अले च्वया चाहिँ नरेशयात चाहिँ ब्वंके ब्यौ। अन गनं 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 व च्वयागु थासय् गय् गय् जुयाः जिं चाहिँ फुति तये म्वाःगु थासय् फुति तये लात का। मला, फुति तये लात। अले नरेशं ब्वं वंबलय् गय् जुल धाःसा प्यं पानाः लिपा स्व धकाः चाहिँ ब्वनादिल का वय्‌कलं। नरेशं चाहिँ प्यं पानाः लिपा स्व धकाः ब्वना, जि ला छु ब्वंगु छाय्, जिं अले च्वइ मरु रे, अले न्हिला जिपिं तसकं न्हिला। वास्तवय् व प्यपानाः लिपा स्व धकाः च्वइगु का व। आः स्व ले, अन थाय् लाक छं च्वःगु चिजय् ले, छं च्वःगु चिजय् ला, जिं ला करेक्ट याये खँ मन्त। छं अले जि बांलाक सः नं मखु, छं छु जुल जिं ब्वनाबिया का, छु तःधंगु। छिपिं पिने च्वना, रेडियो नेपाल जि दुने स्टुडियो दुने च्वना, पिने चाहिँ न्हाय्‌कं दु, मखु ला, न्हाय्‌कं पिने छिपिं दंगादंग न्हिला च्वना। आः जिं स्वले अले न्हिकेगु नं ज्याझ्वः जुयाच्वंगु खः भचा भचा। वया खँ न्यनाः चाहिँ न्ह्यू जुइ धकाः च्वना। ज्याझ्वः सिधय्‌का धकाः ठ्याक्क छं क्यंबलय् ला छु वल। लास्टय् व छं च्वये म्वाःगु चिज च्वयेत ला खनी सा। व मचाय्‌क व गथे गथे जुयाः च्वये फुति लाः वन। प्यपानाः लिपा स्व धकाः च्वये माःगु चिज प्यं पानाः लिपा स्व धकाः ब्वनाब्यू। व छगू गबलें ल्वःमनी मखु। अथे यक्व लुमंकेगु मखु ला। मखु, आः छगू चाहिँ झी व मोहनीबलय् चाहिँ देछा झीसं कायेगु चलन यानागु मखु ला। अले छम्हस्यां, आः झी हे म्हस्यूम्ह छम्हस्यां चाहिँ छगू बिया हल का, छगू बिया हल का, छगू थौं मोहनी लसताय् चाहिँ जिमिगु नं नां बियाब्यु धकाः बिया हल। अबलय् चाहिँ झीसं भचा भचा चाहिँ व बिउ बापतय् ध्यबा नं कायेगु यानाच्वनागु मखु ला अबलय्। अले ब्वनाब्यूबलय् उकी नां च्वयेबलय् चाहिँ छगू नां दु का। रूपकमल शाक्य धायेमाः थें, रूपकमल शाक्य, मखु ला। अले व ब्वनाब्यूम्हस्यां छु मिल धाःसा रूपक मल शाक्य मिल का। छु मिले मजुया। रूपक चाहिँ न्हापा च्वइबलय्, मल चाहिँ लिपा च्वइबलय् रूपक मल जुल का मला। कन्हय् खुन्हु व मनू वया, मनू वया चाहिँ जिं झन थन चाहिँ कर्पिन्त चाहिँ जिगु खँ भिन्तुना वइ नि धकाः दक्व न्यंका तयाः छिमिसं गथे याना धाइ धकाः चाहिँ जागा जागा। एनिवे। नवावां चाहिँ जिमि यक्व हे द्वनाच्वनी, छाय्धाःसा जिमि सय्का वनापिं हे मखु। निर्मल थन हे दु होला। निर्मल छम्ह चाहिँ व इलय् जिपिं स्वयाः भचा भाषा चाहिँ यक्व सःम्ह का। अथे जूगुलिं जिमिसं छुं नं भाषाया व्याकरण अथे भाय्‌लचं छुं नं कथं भिंके माल धाःसा निर्मलयाके न्यनेगु। अय्‌नं हे जिमिसं सय्कागु का। अबलय् इन्भाइरोमेन्ट नि, अबलय् इन्भाइरोमेन्ट आः थौंकन्हय् इन्भाइरोमेन्ट कम्पेयर यायेमाल धाःसा गुलि पाः। व इलय् चाहिँ जि वइपिं मखु ला, ज्याझ्वः न्ह्याकामित व इलय् चाहिँ गु योगदान बिया झी मय्जुपिं वइच्वंगु दु व इलय् चान्हय् चान्हय् वइ मखु ला, व इलय् गु कन्ट्रिब्युसन याना वइच्वंगु, व इलय् इपिं झीगु गुलि मतलब फुक्कं चाहिँ खास ला दक्व भोलेन्टियर ज्या खः स्व। मखु ला, थौंकन्हय् चाहिँ छगू छु धाःसा भाषा ख्यलय् चाहिँ ज्या याइपिं फुक्क लय्ताय्ज्याः धकाः धायेगु नं चलन याः ला। अन व इलय् व आः चाहिँ यक्व पाः का। न्ह्यइपुकेगु लागि चाहिँ वइगु धकाः धाइ। तर न्ह्यइपुकेगु जक मखु, उकिं यानाः चाहिँ थःगु चाहिँ करियर नं डेभलप जुल। गन तक खः चाहिँ झी पासापिं गुलि नं वःपिं दु अन। व छुं न छुं करियर चाहिँ इमिसं व हे ज्याझ्वः न्ह्याकाः चाहिँ गन गन चाहिँ करियर चाहिँ इपिं च्वय् लेभलय् थ्यंगु नं दु का। मखु ला, धइगु मतलब छु धाःसा भाषा ख्यलय् चाहिँ सनीबलय् चाहिँ थ्व ध्यबाया लागि सनेमाः, ध्यबाया लागि व इलय् जक यायेमाः, ध्यबा मवःसा झी मवनीगु, मवनीगु, भोलेन्टियर धइगु याये मज्यू, मखु ला, थौंकन्हय् जमाना याये मज्यू, व नं कन्सेप्ट वइच्वंगु, व चाहिँ मखु, मखु ला, यायेगु चिज झी फुक्कं यायेमाः, अनुभव कायेमाः, झीसं व इलय् चाहिँ मयाःगु खःसा थौंकन्हय् चाहिँ थुलि सय्के सय्के ज्या नं जुइ मखु, झी छगू प्रोफेसनय् वनी जुइ स्यू ला का, मखु ला। जी, जी। आः जिं धायेत नं छु ले धायेबलय् व इलय् चाहिँ, व इलय् अनुभव, आः थौंकन्हय् चाहिँ थ्व अन थौं ज्याझ्वः नं खँल्हाबल्हा खः, व इलय् नं खँल्हाबल्हा ज्याझ्वः जुइगु खः, कार्यक्रम जुइगु खः। मखुला, व इलय् झीसं चाहिँ न्हापां 6 बजे, बहनी 6 बजे चान्हय् याये, मखुला, अन 9 बजे ला थ्यंके माः। अले चान्हय् लिहां वःबलय् 12-1 बजे जुइ, मखुला, छेँय् लिहां। अय्‌नं झीसं ज्याझ्वः न्ह्याकू। व इलय् चाहिँ छुं अय् चाहिँ घटना लुमं ला? मखु, अथे का, झी चाहिँ छु धकाः धाःसा, सकलें झी दकलय् व इलय् एफएम, गुड नाइट एफएम दकलय् बांलाःगु छाय् ले धकाः धाल धाःसा, नकतिनि नरेशं धाःथें, जिपिं सनिलय् 6 ताः 7 ताः ई तक दुने जा नयाः अन जिमि ज्याकुथिइ थ्यने धुंकी। अले पासापिनि सुया सुया छु छु ज्याझ्वः दक्वं स्वयेगु। ज्याझ्वः स्वयेगु, व पासापिन्सं च्वयागु स्क्रिप्ट स्वयेगु, ज्याझ्वः गुकथं वनेमाः धकाः धाये, अन छुं भिंके माःसा, छुं बांलाके माःसा, अन चाहिँ वं वइत ग्वाहालि या, वं वइत ग्वाहालि या, दक्व हे जुइका जिमि। अले अथे जुइगु जूलिं, जिपिं न्ह्याबलें का ज्याझ्वः न्ह्याकीपिं निसें कयाः, ज्याझ्वः न्ह्याकी ज्याझ्वः मरुपिन्सं अन वयाः चाहिँ ग्वाहालि यानाच्वनी का। एफएमय् वने म्वाःसां, एफएमय् वने मत्यःतले वनीपिन्त छ्वये माःगु कथं ग्वाहालि यानाच्वनी का। जिगु ज्याझ्वः मरुसां जि चाहिँ अन एफएमय् वनाच्वने, नरेशया ज्याझ्वः मरुसां अन वइच्वनी, निर्मलया मरुसां वइच्वनी। अले ग्वाहालि यायेमाः ग्वाहालि यानाः जिमि ज्याझ्वः मरुसा जिपिं वनी, छेँय् वनी, ज्याझ्वः दुपिं चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकः वनी। अय्‌नं चाहिँ यानागु जूलिं नं बांलाः ला थें च्वं का जितः। तर आः चाहिँ थौंकन्हय् अथे मखु का। आः चाहिँ गय् खना धकाः धाःसा, जिगु ज्याझ्वः थुइलय् खः, व सिबें जि 15 मिनेट न्ह्यः वनी, जि ज्याझ्वः ख्वारर ज्याझ्वः न्ह्याकी, अले जि लिहां वइ, सिधल। अथे चाहिँ मेम्ह अथे यानाः वनी, मेम्ह अथे यानाः वइ, अले व लिसे नापलाये, मेम्ह ज्याझ्वः न्ह्याकीम्ह लिसे नापलाये धयो, जि वये तय्‌का, व दुहां वये तय्‌का। मखुला, व जि लिहां वने तय्‌का, व चाहिँ वये तय्‌का, अथे जक नापलाये धयो। अले पलख खँ जुइ, वं छु ज्याझ्वः यानाच्वन, गय् ज्याझ्वः यानाच्वन, व नं जिं न्यने खनी मखु, छाय्‌धाःसा जि लिहां वये धयो, लँय् लानाच्वनी, व नं जिगु ज्याझ्वः इलय् वइच्वंगु जुयाच्वनी। मखुला, अथे जुइगुलिं व न्यने खनी मखु, छु जुल, गय् जुल। अले आः थौंकन्हय् अथे हे जुयाच्वंगु दु का। दक्व जिं स्वयेबलय् भतिचा सकलें चाहिँ छथाय् मुनाः चाहिँ यायेगु पति, नरेशं धाःथें लाज्या कथं जूगुलिं नं अथे जू जुइ फु। आः थ्व हे लजगाः जू जूसा, अन हे च्वनाः यायेमाः धयो जू जूसा जुइ जुइ। लजगाः थ्व पाःगु जुल, थःथः लजगाः नं दइच्वंगु जुल। अले लाज्या कथं जक वइबलय् मजू का थ्व। थ्व चाहिँ आः थौंकन्हय् मजू। अले उकी मात्र हानं चाहिँ छगू चिज चाहिँ छु धाइ थ्व। राज श्रेष्ठ, झी पासा राज श्रेष्ठ स्वनिसें बहनी तक चाहिँ मदिक्क च्वनाच्वनी वं कःघाना मखु ला। यो चाहिँ मतलब, यो प्यासन नं गजब हे खः का। जिं चाहिँ उइत माने याना का। स्वनिसें बहनी तक, बहनी चान्हय् चाहिँ 6, चान्हय् 12, 12:30, अलमोस्ट 1 बजे जुइ दिनीबलय्। कन्हय् कुन्हु 6 बजे ला व ज्याकुथिइ थ्यंकः वये धुंकी। थ्यंकः वये धुंकी, खः। मखु ला। आः, थ्व झ्वलय् चाहिँ न्हाचः 83 प्यु खँ ल्हाःबलय् नि, झीसं चाहिँ थ्व द चाहिँ न्ह्याबलें थन धाल का चाहिँ थौंया नेपाल संवत् धकाः नां कायेबलय्, 1143 त। 1143 नां कायेबलय् 1143 दँ धायेगु कि 1143 धायेगु? मखु, दँ धायेमाल धाःसा 1143 दँ धायेमाल। अले ल्याः जक धायेगु खःसा 1143 धायेमाल। आः थ्व झीसं नेपाल संवत् छु ले, 1143 दँ कि 1143? मखु, नेपाल संवत् गय् यानाः धायेगु, नेपाल संवत् 1143 धायेगु खःसा 1143 धायेमाल। नेपाल संवत् 1143 वर्ष धकाः धायेगु खःसा 1143 दँ धायेमाल। दँ धकाः छगू तयेमाल। अय्‌सा नेपाल संवत् 1143 धाःसा दँ धाये म्वाः ला का? मधाःसां ज्यू नि। अले जस्तै आखन लास्ट वंगु दँ, 1142। 1149 धायेगु कि नेपाल संवत् 1142 दँ धायेमाल का, मखु ला, दँ धायेगु खःसा। मखुसा 1149 धायेमाल। 2 दँ, दँ धायेमाःसा 2 दँ धायेमाल, मखुसा नसि जक धायेमाल का। ओके। अले थ्व छगू चाहिँ न्यने मास्ति वःगु, झीसं चाहिँ थ्व गु धयाच्वनी नि थ्व, आः थ्व सुरुं चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकेबलय् चाहिँ साल झीसं चाहिँ आः थौंकन्हय् नेपाल संवत्, अन वया चाहिँ थ्व सन्, अन वया चाहिँ विक्रम संवत्। थ्व विक्रम संवत् गुंकुम्हेसियां चाहिँ थ्व नेपाल भाषाया थ्व ज्याझ्वलय् विक्रम संवत् धायेगु जरुरी दु ला? नेपाल संवत् व सन् जक धाःसा गाये गाः नि, इङ्ग्लिस संवत् धाःसा धायेगु जरुरी दु ला धकाः धयाच्वंगु दु। व गुलि तक पाय्‌छि जू? आः थुकियात अथे यानाः थुइके माल का झीसं। झी नेपाःया थःगु हे मौलिक संवत् ला नेपाल संवत् हे खत। अय्‌जूगुलिं झीसं नेपाल संवत्‌यात ला गबलें ल्वःमंके मज्यू। आः जिं नं ब्वनेकुथि ब्वंकेबलय् छगू कथं चाहिँ नेपाल संवत् जिं नं छ्यलेगु याना। अथे धइगु मस्तय्‌त आः जिं व व्हाइट बोर्डय् च्वयेबलय् नेपाल संवत् च्वयाबी दकलय् न्हापां, अले उया क्वय् विक्रम संवत् च्वयाबी। छाय् विक्रम संवत् छाय् च्वये माल ले धायेबलय् अन हानं स्कुलय् मेमेगु कथं ज्या ला विक्रम संवत् कथं जुयाच्वनीगु जुल। अय्‌जूगुलिं नं अन च्वयेमाः। बरु इस्वी संवत् चाहिँ मच्वये का। इस्वी चाहिँ मच्वया, छाय्‌धाःसा व च्वयाच्वने म्वाःगु पति जुल। तर नेपाल संवत् चाहिँ छाय् च्वया ले धायेबलय् आः मस्तय्त सीके बीगु निंतिं हे च्वये माल नि। अय्‌जूगुलिं चाहिँ व नेपाल संवत् छगू जिं च्वयेगु यानाच्वनागु दु। आः थ्व संवत्‌या खँय् आः झी विवाद नं जुयाच्वंगु ला दया दु। आः झीसं धयाच्वना, विक्रम संवत् पिने वःगु संवत्, अय्‌जूगुलिं थुकियात छ्यले म्वाः धयाच्वना। तर राज्यं हे थुकियात छ्यलातःबलय् झीसं थुकियात छ्यले मज्यू धायेगु थाय् नं मन्त। तर मू खँ चाहिँ थःम्हेसिगु दुपति चिज झीसं छ्यलाच्वने माल। मेगु धयागु चाहिँ छ्यःसां ज्यू, मछ्यःसां ज्यू, थःगुलिं मछ्यले माल का। तर गन चाहिँ आः छ्यले माःगु खः, राज्यं चाहिँ थ्व छ्यले माः धाइत थासय् झीसं छ्यले मखु धयाः नं मजिल। व चाहिँ छ्यले माल च्वनी, व का, खँ चाहिँ व का, जिं थू चाहिँ अथे का। अले आः चाहिँ झी उखेपाखे वनी का, थ्व रञ्जना लिपि व नेपाल प्रचलित लिपि, नेपाल लिपि स्यनीगु। आः थौंकन्हय् एकदम एक्टिभ जुयाच्वंगु दु, मखु ला? स्यनेकने ज्या। नेपाल लिपि गुथि। नेपाल लिपि गुथि ला थौंकन्हय् यक्व ज्या यानाच्वंगु दु, नेपाल लिपि गुथि। थौंकन्हय् छु नेपाल लिपि गुथि जि थ्व हे झ्वलय् चाहिँ गुलि थौंकन्हय् चाहिँ स्यं वःपिं दु नेपाल लिपि? सय्‌कः वःपिं दु। व अथे का, सय्‌कः वइपिं गबलें चाहिँ क्लासय् तयां तयेथाय् मदय्‌क दइ। गबलें चाहिँ माला माला चाहिँ मत च्याकाः मालेमाः थें च्वंक माले माली हो। गबलें गबलें। तर अय्‌सां नं आः थौंकन्हय् निगू क्लास जुयाच्वंगु दु, सुथय् छगू, सनिलय् छगू जुयाच्वंगु दु। निगुलिं क्लासय् यानाः 20 मति धाइथें ब्वति कयाच्वंगु दु। मगाः खः, तर आः व इलं लाके मफु नं जुइफु। इलं लाइबलय् सय्‌कः वःपिनि छिनीबलय् ला हानं क्लासय् तये मदय्‌क नं जू का। क्लासय् जाय्‌क जाय्‌क निगू निगू क्लास कायेमाय्‌क अथे नं जू। अय् धयागु छु ले धायेबलय् दच्छि चाहिँ नेपाल लिपि, रञ्जना लिपि सय्‌कीपिं चाहिँ थ्यंमथ्यं 200 200 धइथें चाहिँ दइच्वंगु दु का। थाय् थासय् यानाः। अन हे जक लिपि गुथि हे जक मधाये, लिपि गुथिं पिने नं मेथाय् नं यानाः म्युट जुयाच्वन। नरेश म्युट जुयाच्वन। म्युट यानादिल। नेपाल लिपि, रञ्जना लिपि व सय्‌के धुंकाः चाहिँ, सय्‌के धुंकाः लिपा छुं दँ लिपा चाहिँ व ल्वःमनी नं जू दु, मखु ला? जू, ल्वःमनी लागि चाहिँ व छु एक्टिभिटिज अयो दु कि मदु? धाःसा जिं नं न्हापा यक्व मसय्‌का, मखु ला? जिं नं मू खँ चाहिँ छु धकाः धाःसा, आः जिं का थौंकन्हय् स्कुलय् ब्वंकेगु निम्तिं जक मखु, न्हापा नं जिं छुं नं च्वये माल धाल धाःसा, नेवाः भाषां च्वयेगु पति छुं नं च्वये माल वा खँय् भाषां च्वयेगु जिगु निम्तिं का, जिगु निम्तिं जक, मेपिन्त क्यनेत मखु। जिगु निम्तिं च्वयेगु छुं नं च्वये माल धाःसा जिं लिपिं हे च्वयेगु का। छिमि लुमं नं जुइमाः, जिं गबलें गबलें चाहिँ, जिं एफएमय् चाहिँ बरु मच्वया जिं, छाय् धाःसा एफएमय् यानाबलय् चाहिँ अबलय् जिं बांलाक लिपि नं मसःनि। मखु ला, जिं बांलाक लिपि नं मसःनि। तर जिं अबलय् चाहिँ, छु धाइ, देवनागरी लिपिं हे च्वयेगु खः, गबलें गबलें नेपाल लिपिं च्वयेगु नं कुतः याना। स्क्रिप्ट नि। तर आः चाहिँ जिं चाहिँ छुं नं च्वल धाल धाःसा नेपाल लिपिं हे च्वयेगु का। खँय् भाषां च्वःसां जिगु निम्तिं का, मेपिनि निम्तिं ला मजिल। देवनागरी हे च्वये माल, मखु ला, तर जिगु निम्तिं जिगु थःगु नोट, आः जि क्याम्पसय् आः ब्वनाच्वनागु दु, अन नं जिं नोट च्वये माल धाल धाःसा, सर म्यामपिन्सं धाःगु खँ च्वये माल धाःसा, जिं लिपिं हे च्वयेगु यानाच्वनागु दु का। आः व हे का, छ्यलेगु धयागु अथे हे खः। आः मेपिं मेथाय् अले त नि, नेपालं चाहिँ संयुक्त राष्ट्र संघय् चाहिँ रजिस्टर जूबलय् चाहिँ रञ्जना लिपि छ्यःगु धकाः ला आः दक्वसियां थ्व सियाच्वंगु खँ जुल, मखु ला। तर उकी प्रमाण चाहिँ गनं भेटे जू दु ला? व ला अथे का। झीसं धयाच्वना, सरकारं नं मखु मधाः, मखु ला। अले मस्यू, दसि सुइके दु ला जिं नं मस्यू। दसि सुइके दु धइगु ला जिं नं मस्यू, मखु ला। दःसा सरकारयाके दयेमाःगु खः। सरकारं मखु नं धाये फु मखु, खः नं धाये फु मखु। आः छु, छु खः ला झीसं मस्यू। तर नेपाल लिपि गुथिं अयो चाहिँ पहः, अयो दसि लुकेगु कुतः याःगु खः। नेपाल लिपि गुथिं चाहिँ न्हापा कुतः याःगु जुयाच्वन, तर व चाहिँ छगू कथं लुइके मफुत धायेमाली का। मखु ला। व लिपा मन्ह्यात, व चाहिँ कुतः जू चाहिँ मन्ह्यात थें च्वं छगू। अले मेगु चाहिँ छु धकाः धाःसा, अब झीसं गु धयाच्वनागु खँ दु नि, व थ्व खँ चाहिँ छकः चाहिँ जिं ब्वनागु दु, जिं थबलय् थुकी ब्वनागु नं जिं धाये मफुत। तर व इलय् थ्व संयुक्त राष्ट्र संघय् नेपाल संवत्, नेपाल लिपि, छु नेपाल, थ्व रञ्जना लिपियात चाहिँ अन यंकेगु निंतिं उबलय्‌याम्ह परराष्ट्र मन्त्री धाल ला, गय् धाल ला, परराष्ट्र सचिव धाल ला, गय् धाल ला, ऋषिकेश शाह, ऋषिकेश शाह वय्‌कलं चाहिँ यानादीगु धकाः धाःगु न्यना का। वय्‌कलं चाहिँ थ्व यंकू, अन चाहिँ यंकू। अले छगू ला छु नं धयातःगु दु धकाः धाःसा थन व आखः, गनयो आखः क्यनेबलय् रञ्जना लिपि ला यंके माल धाइबलय् अन प्रज्ञापारमिता, थँबैली भगवान बहालय् च्वंगु प्रज्ञापारमिता सफूया दकलय् न्ह्यःने च्वंगु सफूया छब्वः यंकूगु, गुगु लिपा लितय् महः धाःगु नं न्यना का। अन नरेश, नरेश। निर्मलं स्यू ला? निर्मल, दसको त धाये मास्ति होला, मखु ला? निर्मल। रञ्जना क्यामेरा चाहिँ अन या ला, निसा क्यामेरा चाहिँ अन या सर। हजुर? क्यामेरा अन या ला। क्यामेरा अन या ला। ओके। थुके दर्शकपिन्त धाये मास्ति वःगु छु धाःबलय्, झी थ्व रञ्जना लिपि च्वयेत बारे मल्ल के सुन्दर दाइनं छकः चाहिँ छगू प्रोग्रामय् धाःगु लुमंका जितः दु नि। पाटन क्याम्पसय् खः ला गन छगू प्रोग्राम जूबलय् वय्कः चाहिँ संयुक्त राष्ट्र संघय् वनाबलय्, वय्कः छगू हैसियतं वंबलय् चाहिँ, अले अन चाहिँ छगू दु, अन लाइब्रेरी वनाः स्वये वइगु, गन वनाः स्वये वइगु, अन ला व छु दुहां वनेत नं थाकु मजू, धइगु हिसाबं वय्कलं धयादीगु दु मला। अले उइपट्टि फोटोकपी खः ला छु खः छगू चाहिँ जिके दु धाःगु चाहिँ जिं न्यनागु। आः व खः मखु जिं मस्यू। आः मल्ल के सुन्दर दाइके छकः न्यनाः चाहिँ छुं सीकाकाये फइ ला धइगु बिचाः का दु नि। जिगु बिचाः चाहिँ अथे का। जिगु हे न्हाय्पनं चाहिँ न्यनागु खँ खः व। अले उकित मालेत चाहिँ सायद मल्ल दाइके दु ला धकाः धाःगु मतिइ छगू वइच्वंगु दु का। ओके। उकी बारे छकः चाहिँ पवित्रं छकः नं न्यनेगु खः ला, अथवा नरेशं छकः नं न्यनेगु खः ला, जिं नं छकः न्यने। थौंकन्हय् चाहिँ नेपाल भाषा एकेडेमी, वय्कः भाइस चान्सलर खः। अले थौंकन्हय् बरोबर नापलाः, जिं नं अगु चाहिँ कार्यकारी दुजः कथं थौंकन्हय् दुथ्यानाच्वंगु दु। अले थौं नं मिटिङ च्वना वया, अले नेवाः सांस्कृतिक महोत्सव यायेगु हेटौँडाय् धइगु नं खँ छगू जुयाच्वंगु दु। व छगू छिकपिन्त छगू जानकारी थें नं जुल। अले थ्व न्यनाच्वंपिं, ज्याझ्वः न्यनाच्वंपिं भाजु मय्जुपिन्त नं छगू जानकारी दु। छगू तःजिगु छगू ज्याझ्वः श्रावणपाखे, अथवा चाहिँ श्रावण या मोहनी न्ह्यःया पाखे चाहिँ छगू तःजिगु पति नेवाः सांस्कृतिक महोत्सव छगू यायेत्यंगु दु। व चाहिँ बागमती प्रदेशया पति सरकारया पति ग्वाहालि कयाः चाहिँ यायेत्यंगु पति व खँ नं छगू जुयाच्वंगु दु। व ज्याखँ न्ह्यानाच्वंगु दु। व चिकिचा जानकारी छगू बी मास्ति जि चाहिँ, यक्व यक्व सुभाय् निर्मल का। एकदम बांलाः व बांलाः व जानकारी खः जुल। जिमि एफएमयाम्ह पासा निर्मल लामा थ्वया का। थन छम्ह पासा मदुनि का राजश्री छम्ह। सुशील ताम्राकारजु ल्हाः ल्ह्वनादीगु दु का। ल्हाः ल्ह्वना जिं चाहिँ छाय् धाःसा थ्व नकतिनि थुगु विषयलय् एकदम महत्त्वपूर्ण विषयलय् खँ जुल नि, थ्व राष्ट्र संघय् झीसं गु न्यनातयागु खः, झीसं न्यनागु, व हे झी हे छगू हे युगयापिं मनूत जुल। झीसं न्यनातयागु नेपाल भाषा व नेपाल झीगु छु प्रचलित लिपि खः ला, रञ्जना लिपि छु धाःगु। रञ्जना लिपि। अले झी थमेलं छु भगवान बहालय् च्वंगु पति छगू लाःगु पति थ्यासफूया पति प्रमाण क्यंगु धाःगु पति। व न्यनातयागु खः, न्यनातयागु जुल। व हे खँय् झी दामोदर दाइनं नं, मला, थ्व हे खँ पिकयादीगुलिं जिं थ्व झी डब्ल्युबिडी सुरु जुइ धुंकाः, थ्व ट्रान्सलेसन सुरु जुइ धुंकाः, थ्व खँ उठे जूगुलिं यानाः जिं राष्ट्रिय संघय् ज्या याइम्ह पति छम्ह पासा दु। थ्व पासायात मार्फत, अय्सा जिं पासायात छकः न्यने नि आः धकाः अले जिं व राष्ट्र संघय् ज्या याइम्ह पति पासायाके न्यनाबलय् वं जिं लाइब्रेरी वनाः स्वये मखु ला, जिं ला मस्यू, आः व मनू नेवाः ला मखु मखु ला, नेवाः मखु ला, जिं मस्यू, जिं लाइब्रेरी वनाः स्वये, गुलि दु छन्त जानकारी वं बी धकाः वं लाइब्रेरी स्वल का। स्वःबलय् लाइब्रेरी त उपलब्ध दुगु पति डकुमेन्ट अथवा लाइब्रेरी झीत जनतायात मतलब फर पिपुल ओपन यानातःगु पति डकुमेन्ट व छुं हे मरु। व छुं हे मरु। आः दुने दुसा मयः खँ मखु ला, झीत दुगु पति उपलब्ध जानकारी मध्ये व छुं हे मरु। जिं गु प्रश्न उठे यानागु दु, व मखु ला, व प्रश्नत रिप्लाई ला वय्कलं मदु। आः झीसं छकः झी ला बरु झी बरु न्यूयोर्कय् च्वंपिं नेवाः गुथि अथवा झी च्वंपिं हे छकः वन राष्ट्र संघया लाइब्रेरी धाःबलय् याःगु कि। ज्यू नं व नं मखु खँ ल्हाः ला, व पासा नं मखु खँ ल्हाः ला, मखु ला, व नेवाः मखु, मखु ला। संघय् याःगु थाय् दु अन, तर अय्नं मखु खँ ल्हाइ मखु धइगु जिके विश्वास दु। तर अय्नं, झी हे न्यूयोर्कय् च्वंपिं ला सिक्क तापाः वल मखु व राष्ट्र संघया भवन ला। व ज्यू, व जिं छगू आः जक यानागु जानकारी। हस्, thank you. का, यक्व यक्व सुभाय्। आः छगू, झीसं आः थ्व न्हियान्हिथं झी यानाच्वनागु गुगल ट्रान्सलेट पाखे छकः वने ला। पवित्र चाहिँ झीसं चाहिँ थ्व गुगल ट्रान्सलेट चाहिँ मखु ला, थ्व गुगल ट्रान्सलेट महत्व गुलि दु? आः थ्व ला जिं ला यक्व लिपा तिनि स्यूगु पति खँ जुल मखु ला, थ्व गुगल ट्रान्सलेसनया ज्याझ्वलय् दकलय् न्ह्यः न्ह्यः जूगु इलय् ला जिं नं ब्वति कयागु खः, लिपा जिं इलं लाके मफुत। जिं आः थौंकन्हय् हानं थुथाय् छगू चाहिँ छु धाःसा, बहनी बहनी, थ्व 8 ताः 9 इलंनिसें 9 ताः 9, 10 ताः ई तक नेपाल भाषा छगू स्यनाच्वनागु दु का अनलाइनय्। व थन आः छम्ह पासा थन हे दी, थन सय्काच्वनादीम्ह सञ्जित प्रधानाङ्ग धाःम्ह पति पासा थन हे दी। मखु ला, वय्कःपिन्सं चाहिँ नेपाल भाषा सय्काच्वनादीगु दु। उकी ज्याझ्वलय् तक्यने माःगु जूगुलिं नं जिं ब्वति काये मफुत मखु ला। अले मेमेगु नं ज्या तक्यने धायेमाली जि अथे जुल। तर अय्‌सां नं थ्व चाहिँ गुगलं चाहिँ यानाच्वंगु खः नि, न्ह्यागु भाषां चाहिँ नवाःसां नं मेगु भाषां चाहिँ थःगु भाषां उकित थुइका काये दइगु। झीसं नेवाः भाषां नवानागु पति मेपिसं मेगु भाषां थुइकेगु। अले मेपिसं मेगु भाषां नवाःगु पति झीसं नेवाः भाषां थुइका काये फइगु धइगु गु ज्या थ्व गुगलपाखें जुयाच्वंगु खः, व ला तसकं हे बांलाःगु पति खँ खः। आः उकियात, व हे खः थन छिकपिं सकलें वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपिं सकलें अथे चाहिँ झी थन पौभाः साय्‌मि सरपिं जुल, भाषाविद्पिं जुल, वय्‌कःपिं, विष्णु चित्रकार सरपिं जुल, वय्‌कःपिं सकलें सकलें च्वनाः थुकित यानाच्वनादीगु दु। बांलाइ जुइ आः जिं स्वयेबलय्। थुकी दु नि, थुकी जिं खास न्यनागु कारण चाहिँ थ्व आः झीसं ला गुगल ट्रान्सलेट ला गुगलयात अंग्रेजी खँ त्वाः बी, नेपाल भाषां हिलेमाल। गुलि अप्वः डेटा उइत चाहिँ बांलाक भाय् हिला बी फल। उइ चाहिँ कन्हय् गुगल ट्रान्सलेट नेपाल भाषा ट्रान्सलेट जुया वइबलय् शुद्धिकरण जुइ। आः डेटा बियु लागि ला छपुचः निपुचः नं मगाः गुगल ट्रान्सलेट यक्व मनू माः। आः थुकी चाहिँ पबित्र चाहिँ आः थ्व नेपाल भाषा स्यनामिपिं यक्व संघ दु कारणं, यक्व म्हस्यू कारणं यानाः झीसं चाहिँ इमित चाहिँ इन्भल्भ यायेत चाहिँ गय् यानाः इनाप यायेगु। अले आः मखु, व छगू ला छु धाःसा थ्व गुगल ट्रान्सलेसनया थथे थथे ज्याझ्वः जुयाच्वंगु दु, थुकी चाहिँ ब्वति कयादिसँ धकाः चाहिँ इलय् ब्यलय् व जिमि छगू पुचः दु का, नेपाल भाषा स्यनामि धकाः मेसेन्जर ग्रुप दु। उकी इलय् ब्यलय् झी पौभाः सर जुल, अथे अनिल स्थापित जुल, वय्‌कःपिन्सं चाहिँ पोस्ट यानादी दु नि। ब्वति कयाः ग्वाहालि यानादिसँ, अथे धकाः पोस्ट यानादी। आः सायद चाहिँ अन वइच्वंगु नं दु जुइमाः। अन चाहिँ, थन आः स्वंगू प्यंगू पुचः चाहिँ मदिक्क जुयाच्वंगु दु, मखु ला। अन चाहिँ वय्‌कःपिं मध्ये आः सलन सः दु। उकी मध्ये छुं मखुसां च्याम्ह झिम्ह जक झी हप्ताय् छकः वइबसां गाः का। वय्‌कःपिन्त ट्रेनिङ बीत मगाःसा सिनिपिं थन झी सुशीलजु नकतिनि, सुशीलजु थुकिम्ह मास्टर, मखु ला, गुरु। आः वय्‌कलं ला जिं न्ह्याबलें सुशीलजुयात धायेगु का। वय्‌कः मदिक्क वइच्वंगु 2 दँ दये धुंकल, मखु ला। कलेजय् ब्वःगु खःसा छगू मास्टर सिधये धुंकल का, सेमेस्टर वाइज याःसा। वय्‌कः न्हिलाच्वन जुइ अन च्वनाः, मखु ला, माइक म्युट यानादिल। जिं धायेत मखु, वय्‌कलं चाहिँ छगू आः जिं थन चाहिँ कने माःगु छु धाःसा झी छत्ते हे मसःम्ह पति, टाइप तकं याये मसःम्ह पति झी द्वारिका दाइ दु, द्वारिका राजभण्डारी धाःम्ह पति। वय्‌कलं चाहिँ टाइप हे याये मसः, खालि आइप्याड जक ज्वनाः वइम्ह पति थ्व। वय्‌कः चाहिँ थौंकन्हय् चाहिँ कम्प्युटर चाय्‌काः युनिकोड टाइप यानाः, मखु ला, नेपाल भाषाय् ग्रामरत सय्‌काः ट्रान्सलेट याये सय्‌के धुंकल। वय्‌कःया दँ स्वयेगु खःसा वय्‌कः 86, 86 वर्ष दये धुंकल। मखु ला। छुं हे मसःम्ह मेपिन्त नं झीसं चाहिँ टाइप याये सय्‌केगु, थुइकेगु कुतः यायेगु जुयाच्वंगु दु। अले आः झी सये धुंकूपिं वयाः झीसं ट्रेनिङ बीत ला छुं थाकुइ मखु जुइ। आः पवित्रयात छगू विशेष इनाप कि अय्‌पिं सुं दःसा थन इमित छकः धयाब्यु, जिमिसं चाहिँ, मखु ला, ट्रेनिङ बियु कुतः यायेगु। आः थ्व फुक्कं झी भोलन्टियर खः, मखु ला, फुक्कं भोलन्टियर खः। झीसं छाय् याये माल ले, झीसं आः मयाःसा गुबलय् यायेगु? झी मस्त दु, मखु ला, कन्हय् मस्त कन्हय् कंस नेपालय् वनीबलय्, अबलय् नेपालं पिने वनीबलय् थौंकन्हय् चाहिँ मेगु भाषापिं, मेगु देशपिं नं 100 वटा स्वयां अप्वः चाहिँ अन ल्याङ्ग्वेज चाहिँ ट्रान्सलेट जुइगु, इमित मस्तय्‌त गय् अःपु थौंकन्हय्। ठ्याक्क चाहिँ मोबाइल पिकाइ, गुगल ट्रान्सलेट एप पिकाइ, मसल धाःसा, मखु ला, चट्ट चाहिँ इमिसं चाहिँ थःगु भाषां नवाइ, अले इङ्ग्लिसं ट्रान्सलेट जुइ। अथवा इङ्ग्लिसं नवानाः इमिगु भाषां ट्रान्सलेट जुइ। यदि उया चाहिँ बाज्या, बजे, इमिगु भाय् चाहिँ, वं चाहिँ थःगु भाय् सइ मखु, बाज्या बजेपिन्सं इङ्ग्लिस भाय् सइ मखु। अय्‌यानाः चाहिँ ठ्याक्क ट्रान्सलेट जुइ। आः झी न्हू पुस्तातय् चाहिँ थ्व तसकं ज्यालय् जू जुल नि। चाहिँ आः थ्व नेपाल भाषा स्यनीपिं, ब्वनाच्वंपिं इमित चाहिँ हयाः थ्व छकः वय्‌कःपिन्सं नं इनपुट ब्यूसा चाहिँ बांलाइ थें च्वं। कुतः या, कुतः या। खः जुल। पासापिन्त छकः धायेगु। आः झी चाहिँ आः छगू लास्ट न्ह्यसः चाहिँ आः यक्व दु खँ ल्हायेमाः, ई ला यक्व हे वनी होला। आः म्ये न्यनेगु ला, म्ये छपु न्यन, आः म्ये उलिं लिपा म्ये न्यने मखंनि, छपु म्ये हाले माली का ला। छु म्ये हालेगु? छु म्ये हाले? आशिका जि अथे दुर्गालाल सरयागु हे छकः चाहिँ थ्व लकडाउनया इलय् जि छपु म्ये लय्‌तयागु दु। जि चाहिँ थ्व म्ये हानं चाहिँ गय् जुल धाःसा दुर्गालाल सरं चाहिँ थ्व म्ये युट्युबय् तयादिल। युट्युबय् तयादीवं जिं चाहिँ तुरुन्तय् लय्‌तया का, छाय्‌धाःसा जितः थ्व म्ये ब्वनेवं थ्व यल ला कि थ्व म्ये मेपिन्सं लय्‌तइ धकाः काचाकाचा लय्‌तया, लय्‌तया साथय् हानं युट्युबय् जिं नं फेसबुकय् इनाप याका थ्व। अनि आः तक रेकर्ड चाहिँ मजूनि मखु ला। तर गन गन जि आः कर्ड सर्ड भचा ल्वःमंसा क्षमा फ्वने। थ्व छपु म्ये चाहिँ न्हूगु म्ये खः मखु ला, आः तक रेकर्ड नं मजूनि। जिं छकः निकः चाहिँ थथे फेसबुकय् चाहिँ हालागु दु। छकः न्यंके का। छन्त अथे हे स्वये जि मदु, जुइब्यु न्हाय्कं स्वइच्वना। छन्त अथे हे स्वये जि मदु, जुइब्यु न्हाय्कं स्वइच्वना। छकः नं दिल सिधय्क अन हे जुइब्यु जि निभाः त्वइच्वना। छकः नं ह्वइ सिधय्क अन हे जुइब्यु जि निभाः त्वइच्वना। यय्के वं जक यइगु गुगु खँ मखु व जिगु मतिना मखु। यय्के वं जक यइगु गुगु खँ मखु व जिगु मतिना मखु। छाय्कि मतिना धइगु याना जुइगु मखु व खँ हे मखु। छाय्कि मतिना धइगु याना जुइगु मखु खँ हे मखु। छन्त स्वस्वं हे जितः बरु जुइब्यु जि जिके तइच्वना। छन्त अथे हे स्वये जि मदु, जुइब्यु न्हाय्कं स्वइच्वना। छकः नं ह्वइ सिधय्क अन हे जुइब्यु जि निभाः त्वइच्वना। यक्व सुभाय्। यः नं गुलिथ जुइब्यु, खने व निसु जक दनेब्यु ख्वाः। यः व यः नं थुलिथ जुइब्यु, खने व निसु जक दनेब्यु ख्वाः। सुंक सुंक तुं खँ ब्याब्यु, झी नुगः जक प्याये वगा। सुंक सुंक तुं खँ ब्याब्यु, झी नुगः जक प्याये वगा। बरु जितः छ लुमंकुरां हे जुइब्यु पिलि पिलि ब्वइच्वना। छन्त अथे हे स्वये जि मदु, जुइब्यु न्हाय्कं स्वइच्वना। छकः नं ह्वइ सिधय्क अन हे जुइब्यु जि निभाः त्वइच्वना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् पवित्र, आःतक नं छगू गजब का। आः थ्व थाय् म्ये हाय्काः न्यंक ल्हायेबलय् न्हाचःनिसें छाय् खँ ल्हानाच्वंगु ले, सुंक म्ये जक हाय्काब्यूसा जे जुइ नि धाइ हानं छितः। यक्व यक्व सुभाय् नि। का ला म्ये नं खँ ल्हाये माल मखु ला। आः थ्व हे झ्वलय् चाहिँ छता खँ, व इलय् चाहिँ नेपाल चलचित्र संस्थानय् नं ज्या याःगु जुल मखु ला, 19 वर्ष तक मखु ला। व ज्या याये धुंकाः लिपा चाहिँ त्वःतल। व अनुभव गय् च्वं व चाहिँ चलचित्र संस्थानय्? आः व धइगु गय् धाःसा नेपालय् दकलय् न्हापां छगू ल्याब चाय्कल, साई नेपाल चलचित्र संस्थान धकाः मखु ला। अन चाहिँ थ्व गु सेलुलोइड फिल्म खः, व फिल्म सिलेगु ल्याब। झीसं न्हापा न्हापा फिल्म आः थौंकन्हय्‌पिन्सं ला सी हे मखु मखु ला। रिलय् फोटो काइ, रिलय् फिल्म काइ, रिलय् फिल्म सुटिङ याइ मखु ला। आः थौंकन्हय् ला नेगेटिभ पोजिटिभ धकाः दइ। आः थौंकन्हय् ला डिजिटल धाल, क्यामेरा थ्याक्क स्वल, क्यामेरा हुयाछ्वत, क्यामेरा तल, क्यामेरा मोबाइल, कम्प्युटरय् छ्यल सिधल। आः व ला दक्व एनालग सिस्टमया खः व दक्व। रिल, नेगेटिभ फिल्म सुटिङ यानाः व नेगेटिभ सिलेगु, व नेगेटिभ हानं प्रिन्ट पिकायेगु, एडिटिङ यायेगु, अले हानं कलर करेक्सन यायेगु, अले हानं प्रिन्ट यायेगु, प्रोसेसिङ यायेगु, नेगेटिभ प्रोसेसिङ यायेगु, थ्व ताहाकःगु ज्या का व। तसकं हे ताहाकःगु ज्या। व अय् ज्या चाहिँ याये खन का जिं। अन चाहिँ ल्याबय् जुयाः नि। अले गुलिं गुलिं प्याखनय् जिगु नां नं वः का, कलर करेक्सन धकाः नां नं वः। आः धात्थें धायेमाल धाःसा नेपालय् नेपाःम्ह दकलय् न्हापांम्ह कलर करेक्सन याःम्ह नेपाःमि जि हे जुइमाः का। मखु ला, छाय् धकाः धाःसा, अन चाहिँ जिं अन ल्याबय् वनाः ज्या याये धुंकाः अन इन्डिया झाःपिं मनूतय्‌सं, छम्ह चाहिँ कुलकर्णी धाःम्ह छम्ह, अले पटवर्धन धाःम्ह छम्ह, अले मुले धाःपिं, इपिं स्वम्ह इन्डियनतय्‌सं चाहिँ जिमित ट्रेनिङ ब्यू का। अले छम्ह प्रभु धाःम्ह नं दु का, प्रभु धाःम्ह नं दु। वय्‌कःपिं प्यम्हस्यां जिमित ट्रेनिङ ब्यू का। छम्हस्यां केमिकलया, छम्हस्यां कलर करेक्सनया, छम्हस्यां प्रोसेसिङया। अले व अय् चाहिँ वय्‌कःपिं चाहिँ इन्डिया चाहिँ ततःधंगु ल्याबय् ज्या याये धुंकूपिं का। प्रसाद ल्याबोरेटरिज मुम्बईय् छु, अन वया छु, अन चाहिँ छु प्रसाद ल्याबोरेटरिज जुल, अले अथे छु छु ल्याबोरेटरिज धकाः दु का, अन ज्या याये धुंकूपिं जुल। अले वय्‌कःपिन्सं जिमित ट्रेनिङ ब्यू जुल। अले व ट्रेनिङ कयाः दकलय् न्हापां चाहिँ नेपालय् कलर करेक्सन या, फिल्मया कलर करेक्सन यायेगु ज्या जिं हे यानागु का। अन चाहिँ मेसिन दु, व मेसिनं चाहिँ कलर करेक्सन यायेगु ज्या यानागु जुल। अथे थ्यंमथ्यं चाहिँ जिं स्वयेबलय् 200 300 धइथें अथवा व सिबें अप्वः हे जुइ ला, जिं ल्याः ला मतया। न्ह्याथाय् व इलय् गुलि नं नेपाली फिल्म दय्‌की, खँय् भाय् फिल्म गुलि नं दय्‌की, अन कलर करेक्सन यायेगु ज्या जिगु जुल का। अले लिपा छम्ह सरोजिनी श्रेष्ठ धाःम्ह पासा नं वल, व पासां नं यात। जिपिं निम्हय्‌सियां जानाः छुं मखुसां नं 500 600लं मयाक फिल्म याना जुइ का। Colour correction. आः थौंकन्हय् चाहिँ डिजिटल जुइ धुंकाः चाहिँ, डिजिटल जुल का। आः व चाहिँ अनुभव ज्याला जू कि मजू? ज्याला जू, ज्याला जू। खालि छु पातले धकाः धाःसा, डिजिटलय् चाहिँ यक्व सनीगु थाय् दु। जिपिं चाहिँ एनालगय् जुयाः यक्व सनीगु थाय् मरु, जिमिसं सय्‌कागु चाहिँ भतिचा जक जुल का। आः डिजिटलय् चाहिँ थौंकन्हय् यक्व सय्‌केगु दु। आः हाकुयात म्हासुके माःसा म्हासुके जिल, ह्याउँके माःसा ह्याउँके जिल। जिमिगुलिइ चाहिँ अथे याये मज्यू। ओके। जिमिगुलिइ अथे छता याये मज्यू। व स्पेशल इफेक्ट बी थें अझ छता याये मज्यूगु जुल। तर कलर चाहिँ आः गथे सुटिङ याइबलय् लाइट मगाना, छुं मगाना, भतिचा त्यो कलर ह्याउँक अप्वइ, वाउँक अप्वइ, अय् जुयाच्वन धाःसा उखेत भचा भिंके चाहिँ जिमिसं याये ज्यू। तर थौंकन्हय् आः वाउँ हे मदय्‌क छ्वये माःसां नं याये ज्यू, ह्याउँ हे मदय्‌क छ्वये माःसां नं याये ज्यू, ह्याउँ जक तयेगु धाःसां नं याये ज्यू, ह्याउँ नं याये ज्यू थौंकन्हय् डिजिटलं चाहिँ व यात। जिमि अले मेगु छ, आः थ्व आजके टाइम ई मरुले जि याकनं याकनं न्ह्यसः तया चाहिँ मखु ला। प्याखं नं म्हितू ला, पवित्र? ए, प्याखं धकाः ला म्हितूगु मखु, मला, छु अथे का, टेलिफिल्म म्हितूगु का। चाहिँ आरएम नकःमि जुं चाहिँ यस सर धाःगु छगू सिरियल दय्‌कादिल। अले उकी चाहिँ म्हितेमाल धकाः धयादिल, मखु ला। अले जि गन जि अथे कलाकार खः ला, व नरेशं स्यू नि, झी ला नाटक जक म्हितापिं, व नं दबू प्याखं थें, मखु ला, झीसं अथे जक म्हितूगु जुल, व नं क्याम्पसया इलय्। अले आरएम मखु, थ्व म्हितेत छि हे माः धाल का, छाय् धकाः धया। थुकी चाहिँ लिपि सःपिं हे माः, थ्व लिपि सम्बन्धी ब्वंकेगु पति व लिपि सय्‌केगु पति थ्व सिरियल धकाः धयादिल का। अले लिपि धकाः धाःबलय् दन, अले का सका छकः म्हिता स्वये का धकाः, अले म्हिता न्ह्यइपुसे च्वं का व। आः व दक्वं हे पूवंकल, जिं नं स्वये मखंनि, छाय्‌धाःसा व नेपाल मण्डल टेलिभिजनं वल। अले लिपा लकडाउन जुल, कोभिडं यानाः चाहिँ लिपा व ज्या नं व दु कि मदु, अनलाइन दु कि मदु? अनलाइनय् मदुनि, अनलाइनय् मतःनि। नेपाल मण्डल टेलिभिजनं चाहिँ अनलाइनय् मतःनि का। व नेपाल अले व स्वयाः न्ह्यः हानं मेगु नं छगू टिभी म्हितू दु, सिरियल म्हितू दु। ए, व अथे का, व बाखंचा धाःगुलिइ म्हितू का। बाखंचा। बाखंचा चाहिँ व राजु शेषा दाजुं, आः थ्व हे का, थ्व फिल्म लाइन हे, थ्व ध्वंलाइ लाइन लागे। छु धकाः धाःसा जितः चाहिँ छु धाल धाःसा छगू जक सिनय् म्हितेगु छ, छगू जक सिनय्। जि म्हाः म्हाः रे, मखु, छ हे माः, जु चाहिँ मतिइ तइतःम्ह कलाकार छ हे खः, छगू जक सिनय् म्हितेगु, छन्हु जक वा निन्हु जक म्हितू सा गाइ। यक्व मरु, छगू निगू सिन जक खः धकाः धयाः च्यागू एपिसोड म्हितकल का द। ओहो। अले थ्व ला हानं गय् जुइ जुयाच्वन धाःसा, वय्‌कलं ला जितः ध्वंलात खः, मला, जितः ला ह्यय्‌काः यंकूगु खः, छगू छगू धाधां म्हितकाः म्हितकाः चाहिँ च्यागू थ्यंकल। तर व च्यागू म्हिते धुंकाः ला बानी जुइ जुयाच्वन का। हानं म्हितला, म्हितला, म्हितला रे। लिपा ला हानं सतिला, हानं सतिला, सतिला, सतिला रे, जुइ जुयाच्वन का। तर लिपा मसःतू, अथे का। तर न्ह्यइपुसे च्वं, आः सःगु ला मखु होला, गुलि नं जिं चाहिँ प्याखनय् म्हिते अःपु कि म्ये हाले अःपु? दक्वं अथे, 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 दक्वं थाकु। दक्वं थाकु, दक्वं अःपु, दक्वं थाय् थाकु का। दक्वं थाय् थाकु, दक्वं अय् अःपु धायेमाली का। गबलें गबलें जि ठ्याक्क बिचाः पवित्रयागु ठ्याक्क ज्या स्वयेबलय् ला एकदमै, एकदम मल्टी ट्यालेन्टेड, मल्टी ट्यालेन्ट। मतलब jack of all, jack of all का, मला। मास्टर अफ नन नं मखु, मास्टर अफ अल नं खः। मखु, मास्टर अफ नन हे खः। म्ये हालेगु, प्याखनय् च्वनेगु, लिपि स्यनेगु, अले आः जस्तै चलचित्र संस्थानय् चाहिँ केमिकल सम्बन्धी ज्या यायेगु जुल, मखु ला, आः चाहिँ स्यनामि नेवाः नेपाल लिपि चाहिँ स्यनामि ज्या यायेगु जुल। गुलि जक भेराइटी ज्या याःगु खः लाइफय् चाहिँ, मतलब छगू उलि मुन्टुसं उलि याये फइ मखु। नरेश, जिं चाहिँ छु धाःसा मह्यकुसे धायेमाः, जिं गुलि नं याना, जिं चाहिँ सुनानं छगू कथं ट्रेनिङ कयाः धइनि सय्‌का यानागु पति मखु, मला। आः झी व प्याखं म्हिताबलय्, ख्याल झी व प्याखं म्हिताबलय्, छ जि प्याखं म्हिताबलय्, अथवा जि व सिबें न्ह्यः नं स्कुलय् नं म्हिते नं, तर व सुनां स्यन ले, सुनानं मस्यू। अबलय् डाइरेक्टर धइम्ह छम्ह डाइरेक्टरं थथे याः, अथे याः धाल, आः झीसं व हे का, हिन्दी प्याखं स्वल, अबलय् झीगु पालय् ला खँय् भाय् प्याखं स्वयेगु नं मरु, मखु ला। नेवाः भाय् ला झन खँ हे मन्त का, कि दबू प्याखं स्वयेगु, कि मखुसा चाहिँ व हिन्दी प्याखं स्वयेगु का, अले राजेश खन्नां थथे यानाः एक्टिङ याये धाल, अमिताभ बच्चन झीगु पालय्‌पिं हिरोपिं व हे खः, इमिसं थथे यानाः याये का, अथे यानाः याये का धाल, अले झीसं नं इमिसं थें यायेबलय् खः नि। झीत अबलय् सब नाटक मरु नि। व छता प्याखं म्हितूबलय् ला छं थथे या, जिं थथे धाये। छं थथे धायेबलय् जिं थथे याये। जि थन छकू चाहिँ खँ कने ला, नरेश, ई दु? दु, दु, दु। थ्व जिमि चाहिँ, जिपिं नरेश ज्यू, निर्मलं च्वःपति प्याखं का। न्ह्यलं चाइगु गबलय् धाःपति। अले सँज्या साहित्य पालाया ज्याझ्वः का। ग्वसाः खलः सँज्या साहित्य पाला। अले जिमिसं चाहिँ ग्रान्ड रिहर्सल क्यं वनागु का। क्यं वनाबलय् जिमि नाटकय् पूमवनी का। खला नरेश। नाटकय् पूमवनी का। पूमवनी का। तर ग्रान्ड रिहर्सल क्यं वना का जिमिसं। ग्रान्ड रिहर्सल क्यं वनाबलय् जिमिसं गुलि क्यना उलि हे थ्व नक्सां वय्कःपिं प्रभावित जुल ला कि छिमि थ्व नाटक पूमवं, छाय् पूवंका महयु धाल का। अले जिमिसं धाये, जिमि नाटकय् पूमवं, पूवंका च्वमि हे मच्वनी, निर्मल च्वमि। मला निर्मल हे मच्वनी धकाः धया। च्वमि हे मच्वनी, जिमि ला थन रिहर्सलय् बांलाक मजूनि, थ्व गुलि जू खः उलि जक निं क्यनागु धकाः धया। अले अय्सा छिकपिन्त ब्वति काय्के मखु तक नं धाल का। अले जिमिसं छगू हे चाहिँ वय्कःपिन्त धया, थौं जिमित छकः मौका बियादिसँ। कन्हय् सुथय् वयाः स्वः झासँ। खला नरेश। झीसं धाइ, कन्हय् सुथय् वयाः स्वः झासँ, कन्हय् सुथय् छिकपिन्त जिमिसं पूवंक प्याखं अथे धकाः धया का। पूवंक प्याखं क्यनाबी धकाः धया। अले धात्थें कन्हय् सुथय् गणेश साय्मि दाइ व सँज्या साहित्य पालापाखें छ्वयाहयादीपिं गणेश साय्मि दाइ, अले मेम्ह सँज्याम्ह मेम्ह नं झाःगु दु थें च्वं ला, जि ल्वःमन। निम्ह ला कि स्वम्ह वःगु दु का। अले व मिस्त नं वःगु दु का, निम्ह स्वम्ह व मिस्त नं वःगु दु का। सँज्यापिं हे मिस्त निम्ह नं वःगु दु थें च्वं का। जिमि व पूवं ला मवं ला धकाः स्वयेत। जिमिसं छु याना ले धकाः धाःबलय् व पूवंकेगु निंतिं निर्मल, जि, प्रदीप, नरेश, जिपिं, अले मिम अबलय् दु ला कि मदु? मिम नं अबलय् चाहिँ नर्स माःगु जितः, नर्स मदु। नर्स मिम दये धुंकल, अबलय् मिम दये धुंकल। मिम दये धुंकल। झी न्ह्याथाय् चाहिँ निर्मल छु धाये थें च्वं, निर्मल चाहिँ माइक अफ। छं माइक अन ला निर्मल। मिम नं दु थें च्वं का। मिम चाहिँ मवःनि, मिम ला लिपा तिनि वःगु का। नर्स मदये धुंकाः, हेल्थ असिस्टेन्ट हये धुंकाः जक मिम वःगु का। मखु, मखु, झीसं ग्रान्ड रिहर्सल क्यनाबलय् मिम दये धुंकल। मिम दु। अबलय् झीसं डायलग जक ब्वनाबी मखु ला? मखु। भचा भचा झीसं क्यनागु नं खः। क्यनागु नं खः। तर छु धाःसा व झीसं अले व चान्हय् चच्छि च्वनाः जिमिसं व नाटक पूवंकाः दक्व रिहर्सल नं बांलाक यानाः चान्हय् चच्छि धयागु छुं मखुसां नं निता स्वता ई जुल जुइ का ला। वनाः कन्हय् खुन्हु सुथय् हानं न्हय्ता इलय् वयाः अन प्रदीप्त पुस्तकालय हलय् वयाः, अन गणेश दाइपिं झायाः जिमिगु नाटक स्वयाः जिमित पास यानाः छ्वःगु का। अय् तक नं मेहनत यानागु दु का। अबलय् चाहिँ व निर्मलं चाहिँ आः थथे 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 जुइ का धकाः चाहिँ वं छगू प्लट धाल। अले अन छु नवायेगु, गय् नवायेगु धयागु का, छं जिं थ्व नवाये, छं थ्व नवा। अले जिं थथे नवाःसा छं चाहिँ थथे यानाः नवायेगु का। जिमि थःथःपिन्सं हे खँल्हाबल्हा दय्कु दय्कुं, दय्कु दय्कुं व नाटक च्वयेगु पति, यानागु पति का। नाटक च्वये मसःसा अबलय् छु याये? मसः। अय्सा निर्मलया मेगु छगू लास्टय् सिरपाः लात नि, लियां लिउ लात, मखु ला? लियां लिउ लात नि। लिपा वया कारणं यानाः वीरगञ्जय् झीत सःता हल। खः, वीरगञ्जय् वनाः नं क्यं वना, व प्याखं चाहिँ वीरगञ्जय् वनाः क्यं वना। दकलय् चाहिँ धायेमाःगु खँ ला, वया कारणं यानाः थौं तक चाहिँ भाषा ख्यलय् जि चाहिँ इन्ट्रेस्ट कयाः वयाच्वना धायेमाल का, सनाच्वना मखु ला। तर छिपिं निम्ह हे खः, निर्मल। मखु, छु धाइ, आः थुके का, थ्व प्याखं म्हितूपिं स्वम्ह थौं डाक्टर का। मला, डाक्टर प्रदीप साय्मि, डाक्टर नरेशमान शाक्य, डाक्टर मिमलाल नकःमि। नकःमि। मखु ला, वय्कःपिं हानं स्वम्ह हे पिने। स्वम्ह पिने। डाक्टर मजूपिं स्वम्ह चाहिँ थन का। डाक्टर मजूपिं स्वम्ह थन का। तर अय्सा पिने खःसां नं क्वातुक दुने च्वंपिं पिने च्वंपिं खास उलि मपाः। क्वातुक सः। आः छगू याके छगू, आः लिसे छगू झीसं, ई चाहिँ झीके एकदमै अप्वः वन मखु ला, छु धायेबलय्। उखुन्हु चाहिँ पवित्र गु लकडाउन इलय् चाहिँ 25 न्हु लछि तक गु अन आकनय् च्वनाः चाहिँ मखु ला, अनलाइन चाहिँ लिपि स्यन नि, मखु ला। व लिपि स्यंगु पति चाहिँ आः सुयां लिंक द माःसा व लिंक गन दु? मखु, जिं नेपाल लिपि स्यनागु ला युट्युबय् तयाबियागु दु। बरु चाहिँ व भिडियो ताहाकः छाय् धाःसा फेसबुकय् जिं गथे स्यनागु खः, व हे भिडियोयात जिं युट्युबय् तयाबिया। रञ्जना लिपियागु चाहिँ जिगु हे फेसबुकय् वनाः स्वये माले मानि का। ओके। व चाहिँ दक्वसित चाहिँ अःपुक, दक्वसित अःपुक चाहिँ गन लिंक तयाबियागु खःसा चाहिँ बांलाइ छाय् यक्वस्यां चाहिँ दु, रञ्जना नेपाल लिपि ला दु, नेपाल लिपि ला युट्युबय् दु। युट्युबय् पवित्र कंसाकार धकाः छिकपिन्सं सर्च यानादिसँ, जिगु नामं चाहिँ पवित्र कंसाकार धकाः तयातयागु जुल, मखु ला। अन चाहिँ पवित्र कंसाकारया नामं छिकपिन्सं मालादिल धाःसा, अन दुने चाहिँ भिडियोत दु, भिडियो दुने चाहिँ जिगु चाहिँ व अथिं तयातयागु दु का। चाहिँ अन जिं म्ये हालातयागु भिडियो नं तयातयागु दु। अय्‌सां जि व भिडियो चाहिँ दुने वल झाल धाःसा, जिगु व युट्युब पेजय् चाहिँ भिडियो दुने झाल धाःसा, अन लिपि स्यनातयागु चाहिँ 10गू एपिसोड दु। 10न्हु तक जिं स्यनागु पति व दक्वं चाहिँ थन, जिं थन। आः हानं मेगु चाहिँ इसिं अप्वः कन्टिन्यू यायेगु चलन आः, मखु। आः मखु, व ला याये माःगु नं खः, मखु ला। व ला याये माःगु पति नं खः, तर आः व अथिं जुयाच्वन का। थन जिं चाहिँ च्याटय् जिं तयाबी ला, जिं लिंक तयाबी ज्यू ला थन। च्याटय् तयाबी का जिं। थन तयाः चाहिँ थ्व बन्द याये सरक वनी, मखु ला, थन तयाः छुं खास मदु। मखु, सुनां सुनां चाय्‌कूसां जिल नि। ए, ज्यू, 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 ज्यू। चाय्‌कूसां, चाय्‌कादीसां जिल नि। व खः। अले रञ्जना लिपियागु चाहिँ जिं मदय्‌कानि मखु ला, जिं दक्वं डाउनलोड याना तयातया धुन, खालि युट्युबय् अपलोड जक याये मानि का। तर व चाहिँ अथे का, उकी चाहिँ दक्व जिं नेवाः भाषां नवाना तया, अबलय् लकडाउन बलय् ला नेवाः भाषां नवाना यानागु जुल। अले हानं लकडाउनया खँ नं दु उकी, थौं थथे जुल का, थौं अथे जुल का धकाः म्वाःमदुगु खँ नं भचा भचा ल्हाना तयागु दु। अले न्ह्याचा मनूतय् ई छ्यायेमाःगु खः। मखु ला। आस्का हानं एडिटिङ याना तयेमाली का। एडिटिङ यायेबलय् हानं खँया गनं गनं जुइ का, उकी। गनं जुइ का, व नं खः। अय्‌जूगुलिं व पूवंक पूवंक तयातयागु दु। त अथे खःसां नं नेपाल लिपि सय्‌केत व 10गू एपिसोड स्वयादिल धाःसा छिकपिं बांलाक नेपाल लिपि सइ। रञ्जना लिपि नं व 15गू एपिसोड दु, 15न्हु तक स्यनागु दु, व 15न्हु छिकपिन्सं स्वयादिल धाःसा रञ्जना लिपि नं पूवंक सइ का छिकपिं। कुताक्षर तक सइ। सय्‌कूपिं हे दु, सय्‌के, व स्वयाः सय्‌का धकाः धाःपिं नं दु। बरु जिगु खँ चाहिँ मयःसां मयःसां चाहिँ न्यनेमाल का 2 घण्टा तक। का पवित्र, यक्व यक्व सुभाय् मखु ला। सुभाय्, सुभाय्। खँ ला झी यक्व दु ला, खँ ला यक्व दु, खँ फुक्क ल्हाना थौं लाइ मखुत मखु ला। म्ये नं निपु जक ल्हाये लात थौं, निपु म्ये जक छु, हाले लात, हाले चाहिँ लात ला मखु ला। लिपा लिपा चाहिँ नापलाये माली। ज्यू, ज्यू। नाप यक्व खँ ल्हाये। लिपा चाहिँ बरु म्ये न्यनेगु छगू ज्याझ्वः तया, अले याले। मखुसा छन्हु चाहिँ थथे म्ये जक हालीपिं कलाकारत छकः मुंकादिसँ, मखु ला, मुनादिसँ। ज्यू, ज्यू का। ज्यू, व नं ठीक जू का। का थन चाहिँ स्वकुमि भाजु मय्‌जु, थौं झी पाहां भाजु चाहिँ म्ये हालामि, अले पुलांम्ह सञ्चारकर्मी, अले प्याखं म्वः, नेपाल लिपि व रञ्जन लिपि गुरु, मखु ला, नेपाल भाषा स्यनामि, आइडेन्टिफिकेसन आः व म्हसीका यक्व हे दु, वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् दु, पासा पवित्रयात यक्व यक्व सुभाय् दु। आः पासा पवित्र, आः थ्व वं वं झी न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त, स्वकुमि भाजु मय्‌जु छुं WDP पाखें धायेगु दुसा, भचा हाकः धया छि। व खः, जिं धायेमाःगु धइगु ला छु धाःसा, दकलय् न्हापां ला, दकलय् लिपा धायेमाल, थ्व ज्याझ्वलय् चाहिँ जितः छुं खँ धायेगु, जिगु खँ कंके बीगु छगू चाहिँ जितः ई बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। ग्वसाः खलःयात यक्व यक्व सुभाय्, पासा नरेशयात नं सुभाय्, सकल हलिं नेवाः दबूया सकल जःपिन्त नं सुभाय् दु। अले आः जि सः मसः, सः थें मसः थें यायां यायां हे थ्व थासय् थ्यंगु खः। तर थ्व थासय् थ्यनेगु निंतिं सकलसिगु ग्वाहालि, छु हःपाः जूगु दु। चाय्‌कं मचाय्‌कं छिकपिन्सं चाहिँ छु धाःसा जितः मचाय्‌क मचाय्‌क घ्वानादीगु दु। छाय्‌धाःसा जिं छुं नं यायेबलय्, ओ, छं याःगु बांलाः नि, उलि धाःगु हे नं जिगु निंतिं हःपाः खः। व धइगु छिकपिन्सं जितः चाहिँ न्ह्यःने वनेत घ्वानादीगु हे खः। आः थज्याःगु चाहिँ जितः हःपाः छिकपिनिगु लिपा नं दइगु चाहिँ जिं भलसा कया। तर जि छुं सःम्ह पति मनू मखु। जिं गुलि नं याना व टाकटुक टाकटुक उइ छगू सय्‌कल, थुइ छगू स्वल, उइ छगू अथे यानाः सय्‌कागु खः। आः लिपिया खँ ल्हायेगु खत धाल धाःसा जिं लिपि सय्‌कागु मदु। सुं हे टिचर च्वनाः, क्लासय् च्वनाः सय्‌कागु धकाः चाहिँ जिं अथे यानाः सय्‌कागु मखु। जिं छकूचा धाये धाये नि नरेश। ज्यू, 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 लिपि गय् यानाः सय्‌कागु, नेपाल लिपि जिं गय् यानाः सय्‌कागु धकाः धाःसा, थ्व जिं म्हपुजाबलय् चाहिँ व पासापिन्त व थ्व नेपाल लिपि गुथिं, व इलय् नेपाल लिपि गुथिं पिकानातःगु पति लिपि व म्हिचा पौ, म्हिचा पौ धइ नि व पात्रो। व चाहिँ पात्रो छगू छगू बीगु मतिइ तया का जिं। अले व पात्रो बीत चाहिँ नेपाल लिपिं हे नां च्वयेगु धकाः मतिइ तया, मखु ला, पासापिनिगु नां च्वया बी। जिं नां च्वये मसः। अले जिं चाहिँ व दक्व नां पासापिन्त सुइत सुइत बीमाःगु खः, अथे 50म्ह 60म्ह पासापिं दु। व पासापिं दक्वसिगु नां जिं देवनागरी लिपिं च्वयाः चाहिँ व झी प्रतापमान शाक्य, अबलय् जिमि त्रिचन्द्र क्याम्पसय् जःयाम्ह नायः का, नेपाल भाषा साहित्य पालायाम्ह नायः, जि दांभरि, वय्‌कःयात जिं बिया का। वय्‌कः ला लिपि गुरु नं खत। अले जितः थ्व थुलि नां चाहिँ नेपाल लिपिं च्वया बियादिसँ धकाः धया। वय्‌कलं व नां च्वयाः चाहिँ बियादिल। जिं व हे जक व कपी यानागु का, ल्ह्येगु धायेमाल का। वय्‌कलं गथे च्वःगु खः, अथे जक ल्ह्यया ल्ह्यया जिं लिपि सय्‌का का। अले उकी आः मेम्ह खुइम्हय्‌सिगु नां च्वइबलय् भचा भचा सः थें जुल। लिपा जिं च्वयेगु, अले गबलें चाहिँ सुइत क्यना, गबलें सुइत क्यना। आः जि ककाय् चाहिँ शरद कसाः मदये धुंकल, वय्‌कः लिपि गुरु हे खः, वय्‌कलं लिपि सःम्ह हे मनू। अले गबलें गबलें ककायात क्यनेगु, ककां का थन थथे मजिल का धाइ। अय्‌जूगुलिं गुरुपिं यक्व दु, जितः स्यंपिं नं यक्व दु। तर जिं छम्ह हे गुरुपाखें छगू हे कथं सय्‌केगु धकाः सय्‌कागु चाहिँ मखु का। अय्‌यानाः चाहिँ जिं सय्‌कागु जूगुलिं एफएमए याना व नं जिं थःगु हे कथं सय्‌कागु जुल। मला, थः सकसिगु ग्वाहालिं हे सय्‌कागु जुल। लिपि नं उकथं हे सय्‌कागु जुल। जिं भचा छुं नं कथं चाहिँ सय्‌केत धकाः चाहिँ सय्‌कागु धइ, वया जि अफिसय् ज्या यानाबलय् व इन्डियन टिचर, इन्डियनत वयागु इन्डियां वःपिं गुपिं खः, वय्‌कःपिन्सं गु स्यनादीगु खः, वया जक हे खइ। मेमेगु ला दक्व थःम्हस्यां उखें थुखें, उखें थुखें यानाः सय्‌कागु खः। तर जितः स्यंपिं यक्व हे दु, छम्ह हे जक नं मदु। तर छथाय् च्वनाः छम्ह हे पाखें चाहिँ सय्‌के धकाः सय्‌काम्ह नं मखु का। अय्‌यानाः चाहिँ जिं सय्‌कागु जूगुलिं जि चाहिँ दक्वं सः थें च्वःसां नं छुं हे मसःम्ह मनू चाहिँ खः का जि। तर दकलय् बांलाः खँ ला छु धाःसा पवित्रं गुलि नं सय्‌कूगु खः, फुक्कसित इनिगु चाहिँ ज्या जुयाच्वंगु दु का, सय्‌कूगु चिज कर्पिन्त स्यनीगु। अले उकिं यानाः चाहिँ आः गुलि नं नापलाइ, पवित्रयात छन्त चाहिँ छकः नापलाये धुंकूपिन्सं चाहिँ मखु ला, न्ह्याबलें ल्वःमंके फइ मखु का। व चाहिँ पक्का खः का, मखु ला। आः यक्वसियां न्यं, मखु ला। म्ये हालीगु पाखे जुइमा, म्ये हालीगु ख्यलय् जुइमा, भाषा ख्यलय् थ्व लिपि खँय् जुइमा, अब नेवाः भाय् स्यनीगु खँय् जुइमा, अन फुक्क व चाहिँ दु का, मखु ला, व चाहिँ धायेमाः का। का पवित्र। थःम्हस्यां सः थें फु थें ग्वाहालि यायेगु खः, थःम्हस्यां यायेगु फु यायेगु यानाबीगु खः। वया अप्वः ला छु धाये। का, यक्व यक्व सुभाय् दु पवित्रयात, थौं चाहिँ थःगु ई चाहिँ बियाः थन थौं खँल्हाबल्हा वल ला, यक्व यक्व सुभाय्। अथे कन्हय् झी चाहिँ tokhalive.com या प्रकाशक लिसें मध्याह्न राष्ट्रिय दैनिकया कार्टुनिस्ट सानुराज डंगोलयात झीसं थन ब्वना तयागु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, व स्वयेगु नं ल्वःमंकादी मते। थ्व हे धासें थौंया थ्व ज्याझ्वः क्वचाय्‌केत छिकपिंपाखें उजं फ्वनाच्वना। हाकनं छकः ज्वजलपा। सुभाय्। सुभाय्, ज्वजलपा।